गुलशन स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर। अरे दादा रे, ये मार ही बचाही जी, पर कोई बात नहीं संगवारी हो, एकर साथ में आहों, जो भी हो जाए, एकर साथ ला नहीं छोड़ों। चलो। हेलो। Hello, hello. तो पवन तनय संकट हरणं मंगल कहिरू। कहिरू। राम लखन सीता सहित हृदय बसो सरी। तो हृदय बसो सरी भूप सरी दे। और पहले तुझे मनाऊं मैं। आके बसियो कंठ में माँ। राज सती बिना करम के धर्म अबिरथा। अबिरथा। बिना भजन के भाव, बिन भक्ति के नहीं मिले न मुक्ति। भज लेहू ना सीताराम, भज लेहू गा सीताराम, भज लेहू ना सीताराम। भैया गेंदलाल, ये दुनिया में हन तो हमला भक्ति करे लगही भैया, तभी ये शरीर के बेड़ा पार होही, नहीं तो नहीं होय मोर भाई। सुन। सुनत हस भैया गेंदलाल? अरे, येला का होगे जी? अरे गेंदलाल, अरे बाप रे, यहाँ नींद हे गा। अरे मैं दुनिया के नींद ला देखथों, खटिया म सुत जाथे, भुइयां म सुत जाथे, नित कोनो रद्दा म सुत जाथे। यहाँ दे ला त खड़े खड़े नींद आए हे, पर कोई बात नहीं संगवारी हो, एला मोर साथ में लाए हों, एला जगा के तुम्हर मन के दर्शन कराहूं। अरे माता जी के दर्शन करा के रहूं। अरे गेंदलाल, अरे बाबा रे, अरे गेंदलाल। कोन हे रे, कोन हे रे, हराम। अरे गेंदलाल। कोन हस ओ मोर डोकरी दाई? बेईमान। हाँ, एकर मैं डोकरी दाई हूँ। काबर एकर डोकरी दाई मोर सही मेछा वाले रिहिस होही, मोर सही बुलबुल वाले रिहिस होही। अरे बाबू गेंदलाल। कोन हस ओ मोर भौजी? बेईमान, भाई और भौजी ला नहीं चिन्हे रे बाबू। का करबे भैया? हाँ। मोला रोज के हमर घर डोकरी दाई अउ मोर भौजी मोला उठात रहिस। तोला उठात रहिसे। ओकरे भोरहा में तोला कहि पारे भैया। धोखा में कहि पारे। धोखा। भैया गेंदलाल, ओए। हम तो छोटे छोटे इंकर मन के लइका अन मोर भाई। लइका अन गा। छोटे छोटे इंकर मन के बच्चा अन मोर भैया। हाँ, हाँ। हमर से बड़े बड़े से धोखा हो जाथे गेंदलाल। हाँ, हाँ। तो ये लइका मन के धोखा होत कोई टाइम नहीं है। सही। भैया गेंदलाल, ओए। जब ले ये गांव में आहों, तब ले एक चीज ला सोचथों, एक चीज ला देखथों मोर भाई। आज ऐसे अर्जुनी बस्ती में ते का चीज ला देखथस भैया? ये हमर भाग ला तो देख गेंदलाल। हाँ। भैया रामनाथ। का होगे मोर भाई? आज ते भाग के नाम ला ले। अच्छा। काली हमन करेला भवानी के भाग ला देखे। अच्छा, डोंगरगढ़ क्षेत्र में। यतरी यतरी माड़े रहय। ओ जी। अउ आज ये अर्जुनी के भाग ला देखथों भैया। इही गांव में। इही गांव में। हाँ। यह टमाटर भाव। अरे बाप रे। 20 रुपया के। अच्छा। यह मिर्चा भाव। ये ले। 15 रुपया के। चलत हे बाबू। अउ यह धनिया भाग 10 रुपया के। 10 रुपया के। मैं का के भाग कहत हों तेला धनिया के भाग उसरे हे। जा ओला सील में पीसबे। तहाँ ते चाट के खाबे। भैया गेंदलाल, ये हमर किस्मत के बात ल कथों जी। ये हमर किस्मत ये हमर किस्मत के बात ल कथों भैया। हाँ, हाँ। धन हे हमर भाग, धन हे हमर तकदीर। तकदीर। जो कि ये गांव में आए के अवसर मिलिस। अच्छा। मौका मिलिस। हाँ भैया। अउ काकर द्वारा मौका मिलिस जानथस? काकर द्वारा? ये गांव के पावन मेला मंडई के द्वारा से गांव में आए के अवसर मिलिस। ऐसे? और वही बहाना में हाँ। ये भाई मन से साहेब बंदगी करे के मौका मिलिस। मिले। वही बहाना में बहिनी मन सन दर्शन करे के मौका मिलिस मोर भाई। अच्छा। भैया गेंदलाल, ओए। ये गंगा ला तो देख गेंदलाल। हाँ। भैया रामनाथ। का होगे मोर भाई? ये मन सफो गंगा। ये मन गंगा हे गा। ये बता। अच्छा। ये गंगा के पानी कते बल ये बेईमान। ते कैसन गंगा ल कथस रे बाबू? मैं वैसन गंगा ल कथों। कैसन गंगा ल कथस? जे हमर शरीर के मैल ल धोए बर जाथन तरिया। तरिया। नदिया। नदिया। मैं वो गंगा ल कहत रहेंव। या गेंदलाल, ओए। वो तरिया में रथे तहू गंगा हे। अच्छा। अउ वो नदिया में बोहाथे तहू गंगा हे। हाँ, हाँ। अउ वो डबरा में रथे ना, अच्छा। वो भी गंगा हे मोर भाई। वहू गंगा हे। लेकिन एला कोन से गंगा माने गे हे गेंदलाल? एला कोन से रूपी गंगा मानथे? एला संत समाज रूपी गंगा माने गे हे मोर भाई। संत समाज रूपी। अरे इही गंगा कोन ला मिलथे गेंदलाल? ये गंगा कोन ला मिलथे भैया? हमर जैसे किस्मत वाले ल इही गंगा मिलथे मोर भाई। कैसे? धन हे हमर भाग, धन हे हमर तकदीर। तकदीर। जो कि ये गंगा के दर्शन करे के मौका मिलिस मोर भाई। मिले हे भैया। बोलिए गंगा मैया की जय हो। भैया गेंदलाल, ओए। ये गंगा के पार में यह दे कोन बैठे तेला देखत हस? वह दे। यह दे। ये मन कोन हे भैया? ये मन शंकर भगवान हे मोर भाई। ये मन शंकर भगवान हे। शंकर भगवान हे गा। अच्छा। इकर मन के जय बोलाय लगही। जय बोलाय। इकर मन के पाँव परे लगही मोर भाई। कैसे? जय बोला ले। बोलिए शंकर भगवान की जय हो। अरे यह दे बैठे तेमन ला देखत हस? यह दे। यह दे। ये मुड़ी ढांक के बैठे ते मन कोन हे भैया? ये मन माता पार्वती हे मोर भाई। ये मन माता ये मन पार्वती। माता पार्वती हे गा। अच्छा। इकर भी जय बोलाय लगही। हाँ। इकर भी पाँव परे लगही मोर भाई। इकरो पाँव परे लगही। पर ले, पर ले, पर ले। बोलिए। हाँ। माता पार्वती की जय। वैसने जय बोलाथे रे बाबू। त कैसे बोला? अरे ऐसे जय बोलाथे भाई। हाँ, हाँ। बोलिए माता पार्वती की जय। ऐसे कथे मोर भाई। ये दू झन बैठे तेला देखत हस? वाह। ये दे। मुसुर मुसुर तोर सन हाँसत हे। हाँसत हे। अउ टुकुर टुकुर तोला देखत हे। देखत हे। ये छोटे वाले गणेश भगवान हे। ये छोटे वाले। अउ बड़े वाले हर कार्तिक भगवान हे मोर भाई। कार्तिक भगवान हे। कार्तिक भगवान हे, दर्शन कर ले। रहा मोला दर्शन दर्शन कर ले, दर्शन कर ले। दर्शन कर ले मोर भाई। ए भैया रामनाथ। अच्छा, का होगे भाई? ओ गणेश भगवान नो हे। तोला काय सही दिखथे रे भाई? हमर गांव में गणेश भगवान माड़े रहिस हे। माड़े रहिस हे। यहा लंबा लंबा के ओकर सोंट। अउ यहा बड़े बड़े ओकर कान। अउ ये गणेश भगवान के तो एक ठा चीज नहीं दिखत हे। काय चीज ला नहीं बना पाइस हे जी? अरे ओकर चोटी मुसवा जी। चोटी मुसवा वाले। मैं समझ गया, गणेश भगवान के सवारी ल खोजत हस। सवारी। वो लड्डू खवैया ल खोजत हस। हाँ, हाँ। लेकिन ये अंतर्यामी गणेश भगवान हे मोर भाई। अंतर्यामी। अउ जेन ये गणेश भगवान के दर्शन करथे, हाँ, हाँ। वो हरि भजन कीर्तन करके जाथे, ऐसे? तभी तरनतार होथे मोर भाई। हाँ, हाँ। मौका अच्छा हे। हाँ, भैया। ये मौका ला मत गवा, हाँ। ये मौका ला मत चुको मोर भाई। चल भैया। चल सुना ले। मोला नानचुन आथे भैया। अच्छा, वो नानचुन चल सुना ले। लग जा। चल मोर भाई। हो, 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 हो। चलन दे। हरे, हरे, हरे। और ला, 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 वाह भाई। जान दे बड़े भाई। और टी, री, री, री। भाई बोल। तोला भजन गाए बर कहेंव कि टिरी टिरी कबे कहेंव रे? अभी सुअर ला धरे हों। अच्छा। सफो चिथिर बिथिर कर दे। अरे स्वर से लगाथस। सुअर से। चल स्वर से लगा ले मोर भाई। अरे घर ले निकले तोर ददा मरे। मोर ददा मरे। अरे बाप रे। अच्छा, आगे का हो? अरे बिपत पड़े तोरे भाई। बिपत पड़े मोर भाई। कहाँ से भाई? आधा रास्ता में तोर बाई छोड़े। बाई भी छोड़े। हे भगवान। अउ करनी करे तोरे दाई। अरे भाई बोल, घर ले निकलत का मोर ददा मरिस? एला बताबे त ठीक हे बाबू, नहीं ते गांव से बाहर निकाल दूं। कब मोर ददा मरिस रे? भैया रामनाथ, हाँ। ये बात ल ते नहीं समझे। अरे मोर समझ से बाहर हे यार। ये तोर बात नो हे ना मोर बात, सुकर रामायण के बात हे। रामायण के बात हे। रामायण के। कोन मेर के बात हे, कते जगह के बात हे? हाँ। मोर समझ से बाहर हे। सही बात। मोला एक एक समझा दे मोर भाई। भैया रामनाथ। हाँ। आज श्री रामचंद्र ला 14 वर्ष के वनवास हो जाथे। अच्छा, वनवास हो जाथे। राजा दशरथ तड़प तड़प के अपन प्राण ला त्याग देथे। प्राण ला त्याग दिस। अब वही समय में का होगे गा? भरत ह सोचथे भैया। काय सोचथे भाई? आज ते पूरा राजपाट ला सौंप के जात हस। छोड़ के जात हस। मैं अकेला कैसे संभालूं भैया राम? राम। भरत ह चिंता में पड़ जाथे। अरे वो चिंता में पड़े हे मोर भाई। अब वही समय में का होगे गा? माता जगत जननी सीता ला। सीता ला? पापी रावण हरण करके ले जाथे। हरण करके ले जाथे। अब ये काकर खेल ए जानथस? ये काकर खेल ए भाई? अरे वही तो माता कैकई के खेल ए मोर भाई। भैया गल्लाल, ये रामायण के बात हे मोर भाई। रामायण के बात हे। बड़ा सुघर लगिस यार। हाँ, हाँ। बहुत अच्छा लगिस। हाँ। एकरे साथ में बोले एक भजन और सुना दे मोर भाई। सही बात हे भैया। हाँ। आज 84 लाख योनि ला भटक के मानुष तन ला ये मानुष तन ला पाए हन भाई। ये मानव जीवन अनमोल हे। अनमोल हे मोर भैया। हाँ भैया। लेकिन हम का कर देथन? का करथन भैया? आनी बानी नशा पदार्थ खा के शरीर ला खोखला कर देथन। सही बात हे। इही ला कथे मोर भाई। का कथे भैया? बड़ा भाग्य मानुष तन पावा। असुर दुर्लभ सत ग्रंथ न गावा। भैया, हाँ भैया। बड़ा मुश्किल हे मानुष तन ला पाहन भैया। भैया। अरे ये मानुष तन के धर्म का बनथे गिन का बनथे भैया? हरि भजन कीर्तन करने के धर्म बनथे मोर भाई। भैया रामनाथ। अच्छा। चल भैया, इही धरती माँ के बखान ला कर लेबो। अच्छा। तब ये भवसागर ले बेड़ा पार। ये शरीर के बारे में। ये शरीर के बारे में भैया। चल मोर भाई लग जा। माटी हे रे। माटी हे गा। ओ भाई गेंदलाल। माटी हे ना। माटी हे ना। ये चोला माटी हे ना। ये काया माटी हे ना। सही बात हे गेंदलाल। हाँ भैया। ये काया माटी हे मोर भाई, माटी में समा जाना हे मोर भाई। हाँ। माटी में मिल जाना हे गेंदलाल। एक एक करके सबला यहाँ से जाना हे गेंदलाल। इही ला का कथे भैया? का कथे मोर भाई? अरे एला कहिथे कंचन काया। एला, अउ एला कहिथे काया। चोला माटी। एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल काया रे चोला माटी हे ना। कोन जनी आधी रतिया भसकही, कोन जनी आधी रतिया भसकही, कोन जनी रे पहाती रे जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे जुच्छा माटी हे ना। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अच्छा, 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 अच्छा। महावीर के डंका। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महावीर के डंका। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महावीर के डंका। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महावीर के डंका। एक लाख पुत्र 1.25 लाख नाती, एक लाख पुत्र 1.25 लाख नाती, नहीं बने दिया बाती रे जुच्छा माटी हे। ये रावण कतिक गरजिस? बहुत गरजिस। अड़बड़ गरजिस। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती हे। ये मोर पूरा परिवार हे मोर भाई। लेकिन ओकर डेहरी में एक झन दिया बरइया नहीं बचिस। नहीं बचिस जी। एला का कथे भैया? का कथे मोर भाई? अरे एला कहिथे कंचन काया। वो गला। अब एला कहिथे निर्मल काया। चोला माटी। एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल काया रे चोला माटी हे ना। कोन जनी आधी रतिया भसकही, कोन जनी आधी रतिया भसकही, कोन जनी ये पहाती रे जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे चोला माटी हे ना। कंचन काया रे चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया रे चोला माटी हे ना। एला कहिथे निर्मल काया रे चोला माटी हे ना। ये भैया के लाल। ओए। ये हमर दीदी भांटो रथे, तेला ते जानथस? मैं ह जानथों, लेकिन देखे नहीं हों भैया। अरे ओकर घर ला नहीं देखे? नहीं देखे हों। अरे ओकर घर ला महूं देखे हों यार। हाँ, हाँ। लेकिन मोला जाम से पानी पियास लगत हे मोर भाई। सही बात हे भैया। हाँ। वो दीदी ला बला ले। अच्छा। एक लोटा पानी धर के आ जाही, दोनों भाई पियास ला बुझा लेबो भैया। सही बात हे मोर भाई। चल भैया। चल भैया, दीदी ला बला लेथन। बला ले भैया। अरे आबे, आबे वो। आ जा दीदी, मैदान में हाजिर हो जा। अरे आबे, आबे ना। आ जा, आ जा, आ जा बहिनी, आ जा, आ जा ना। आवत हे, वाह रे, आवत हे, वाह रे, आवत हे। आ जा दीदी। आवत हे। जी भर के देखत रहो, राजा ला निहारे। जी भर के देखत रहो, राजा ला निहारे। आ जाही रानी मोरे आही परदेस ले। आ जाही रानी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिथों राजा ला निहार के। जी भर के देखत रहिथों धनी ला निहार के। अरे, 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 आई का होगे गा? अरे, भाग जाओ। भाग जाओ, भाग जाओ। देख। काय चीज हरे रे? बड़े जान सांप। अरे कहाँ हे? वहाँ तो बिल म खुसर अरे वो बिल म खुसर गे। बिल म खुसर गे। जहरीला सांप। हाँ। ओकर सन में लागबो। हाँ। टुप ले चाप दे, पुट ले मर जाबो। चल अपन काम में। अरे भैया। हाँ। अब मान लो जाए वो सांप ला छोड़ के चल देबो। सही बात हे। अब भूस ले निकल के मोला चाप अरे एला कैसे करबो? अरे ते टेंशन मत ले। हाँ। कहात लागे ये क्षेत्र के राज बइगा। अरे बाप रे। एक ले से एक बड़े बड़े जहरीला सांप धरथों बेटा। अरे धर के बता यार, हमू देखथन। मैं अभी धर के जल्दी धर। मैं ये टेड़गम जमात हूँ। अरे धर यार, हम ये में दम देखथन। दादा रे, वहाँ पर ए! तू हरामखोर। अरे छोड़ दे रे भाई, छोड़ दे रे। सीधा जाने का। रास्ता है। इधर आने का नहीं। ए! नहीं तो इतना बीन बजाऊंगा। अच्छा, अच्छा, अच्छा। इतना बीन बजाऊंगा। बजा, बजा। आ तेरे को नागिन धुन नचाऊंगा। नचा, नचा, ये सब बैठे देखे। अरे ओ हरामखोर, हाँ, हाँ। सीधा ये। अरे, अरे बाप रे, फेम काटे हे जी। अरे बाप रे, ए। ये तो बड़े बड़े जहरीला नांग रे, लेकिन ऐसे ऐसे अरे, अरे मर जाबे रे भाई, छोड़ दे रे, छोड़ दे रे। अरे फेम काटे हे रे। अरे चाबिस रे, एला दवाई नहीं मिलही रे, मर। मैं इसको बड़ा वाला जहरीला नांग समझता था दोस्त, लेकिन ये तो मरा हुआ ढोंड़िया निकला रे। क्या निकला रे? कस रे बेईमान, ये कब के वहाँ दू दू ठन ला धर के रखे हस रे बाबू। अरे, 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 बाप रे, मोर हाथ ला चाप दे रिहिस रे। अरे दादा रे, ते मारबे के बचाबे रे। वहाँ दू दू ठन सांप ला धर के रखे हस। हाँ। अरे ये काकर घर के माई ए के लोगिन ए? अच्छा। कौन से समस्या में हे? हाँ। का समस्या में हे? हाँ, हाँ। पता लगा के आ। ऐसे? माई लोगन के जात। जात। आधा रात के बाद। बाद। सोच समझ के करबे बाबू बात। हाँ। नहीं ते खाबे लत, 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 लत। जल्दी अरे। पता लगा के आ। मैं माई लोगन मन के मार नी खांव बेटा। हाँ। मैं टूरी जात मन से एक नंबर गोठियाथंव। जा वही डहर निपटबे ते जा। ये कोहा के माई लोगिन ए, आधा रात। आई, तोर आँखी कान ह दिखथे का नहीं दिखे कथों रे? त मोर आँखी कान ह नहीं दिखे का नाक के भोंगरा बल देखथंव वो। वाह रे दोबला, तोर खंगे हे का कथों रे? हो, मोर खंगे हे, वो खंगे हे। आई तोर का खंगे हे रे? मोर बाई खंगे हे। तोर खटिया रेंगे ते, ते तो होबे रे, होबे रे, होबे रे। हो, हम तो होबो वो, होबो वो, होबो। आई ते का होबे रे? भगवान दिही ते नोनी नी ते बाबू होबो। तोर साथी में भजिया ढुलाव ते, ते तो नरक में जाबे रे, नरक में जाबे रे, नरक में जाबे रे। मैं नरक में नहीं जाऊं बाई। त का में जाबे रे? मैं स्पेशल ट्रक में जाऊंगा। वाह रे दोबला, ते तो बोहाबे रे, बोहाबे रे, बोहाबे रे। हाँ, मैं बोहाहूँ वो। आई? अउ वो बेशरम ला धर के भूस ले निकल जाए। रट ले टूटही, देख डारबे, रंग रंग के गोठियावत हस। अउ कतरो मारत हस तब ले। आई, आई, आई। अउ ये गैंदलाल हा साहत हे। तोर ज्यादा खंगे झर रहा है। अउ कतरो मारत हस तब ले। आई। अउ ये गैंदलाल हा साहत हे। अरे नंजा। अउ ये नाचा देखइया मन हा दुनो झन ला डोकरी डोकरा कहाथे। तोर खटिया रेंगे ते। अरे ओ बाई। हाँ, मैं तोरे बाई हरों का कथों रे, हमार आदमी नहीं हे का रे? त मैं जानत हों तोला आदमी वाले कहिके। अरे? मैं एला खाली पीली वाले होही कहिके बिल हो रहा। शरम नहीं लागे नानजात। अरे ओ बाई। आई का होगे कथों रे? ये हमर अर्जुनी बस्ती। आई? स्वच्छ भारत निर्मल ग्राम हे। त कैसे होगे रे? जेन तीर तखार में बाहर बैठी। आई, आई, आई। ओला 5001 रुपया जुर्माना हे। तेहा कैसे हवे, हवे, हवे जी, हमर गांव में नगा। अउ मान लो जाए तो ज्यादा डटाए होही। तेहा रंग रंग के झन गोठिया रे। वो 3000 ला छोड़। आई? मात्र 2000 ला मोला दे दे। आई, आई, आई। तहन चल हमर माई खोली में बैठबे। ए बेईमान, मैं तोला पूछथों रे बाबू। काला? अइसने के के झन से 5-5 हजार रुपया मांगे हस? हाँ, हाँ। अउ तोर माई खोली में बैठे हस यार। त मैं तोला पूछथों। काय पूछथस तेहा? दुनिया हा गांव जाथे। अरे जाथे ना यार। झोरा ल धरथे। अरे जाथे जी। बैग ल धरथे। अरे जाथे भाई। त का ये लोटा ल धर के सट्ठी खाए जाथे रे? अरे बेईमान, एकर समस्या ला ते नी जानस, हाँ, हाँ। न मैं नी जानों। कोन जानथे? कोन से समस्या म तेला, एकर समस्या ल कोन जानथे, जानथस? कोन जानथे? ये सियान बैठे हे ना, हाँ, हाँ। ये सियान मन जानथे। कैसे? ये सियान मन का कथे? का कथे? एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। ये धर के अब मैं का सोचत रहेंव? काय सोचत रहे? एक लोटा जल, अउ वो परिया डहन चल। ये बेईमान, तेरे कहीं के नहीं तो। ये माता। आई, का होगे गा? ते काकर घर के अस दाई? आई, मोला नहीं पहिचाने भाई? नहीं पहिचानत हों दाई। आई, मैं तो महाराष्ट्र वाले तोर दीदी हरों गा। महाराष्ट्र वाले दीदी हरस? हव गा। अरे इही गांव में आहस ते हरस का वो? हव भाई। वो बड़े दीदी हस का वो? हव गा। अरे, अरे, पाँव पर, पाँव पर, चल, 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 पड़। पाँव परत हँव दीदी, पाँव परत हँव। अरे ये बेईमान, तोला पाँव परे लाथे। ये अइसे आगू ला परथे के पीछू ला परथे रे पागल? त ये डहर आगू डहर जगह नहीं हे, एकर बर जगह नहीं हे पागल बा। तोला पाँव परेल नहीं आय। तोला आथे। पाँव परेल मोला आथे। कइसे आथे रे बाबू? ए आगू डहर ला पाँव परबे। हाँ। खुशी रह कहिके आशीर्वाद देथे। आशीर्वाद देथे गा। अब ये पाछू डहर ला पाँव परबे। हाँ। ये दीदी। हव गा। एकर सन में जब ले घूमत हों तब ले। हव भाई। मोला भठोत, भठोत, भठोत लाथे वो। हव गा। तैं कहाँ जाथस तेला मोला बता दीदी। आई, मोला के भाई? तोला पूछत हों बहिनी। आई, तोर भांटो परदेस गे हे गा। परदेस? हव भाई। अरे बाप रे। तेकर आज ले ना तो कोई चिट्ठी आए भाई, हाँ, हाँ। ना कोई संदेश गा। कोई संदेश नहीं आए हे। तेकरे गुन ला गा। अच्छा। मैं सुग्घर अकन तरिया पार के शिव मंदिर म जल चढ़ाए बर जल चढ़ाए बर जावत हँव। हव गा। देखे गेदलाल। हाँ भैया। हमर भक्तिन दीदी कहाँ जात हे? सही बात हे भैया। हाँ। आज हमर बड़े दीदी भक्तिन आदमी हे। हाँ। भगवान शिव मंदिर में एक लोटा जल चढ़ाए बर जात हे। जल चढ़ाए बर जावत हे। चल दीदी, हमू तोर साथ में जाबो। हव गा। भगवान शिव मंदिर में एक लोटा जल चढ़ाबो। हमर पुकार ल सुनही भांटो, बराबर घर में आ जाही। चलो दीदी। सही बात ला। चल बहिनी। चलो तीनों भाई बहिनी जाबो। चल। आई, आ जा धनी। आजा भांटो। आजा धनी। आवत हे। आज आई परदेस। आवत हे। आवत हे, आवत हे, आवत हे। आजा भांटो। जी भर के देखत रहे हों राजा ला निहार के। जी भर के देखत रहे हों राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आई परदेस ले। आ जाही धनी मोरे आई परदेस ले। जी भर के देखत रहे हों राजा ला निहार के। जी भर के देखत रहे हों राजा ला निहार के। आज बिहनिया ले मोर डेरिया की बरकत हे। आज बिहनिया ले मोर डेरिया की बरकत हे। सानी परवा बइठे कौआ कावे कावे करत हे। सानी परवा बइठे कौआ कावे कावे करत हे। सुरता के दिया ला मैं राखे हँव बार के। सुरता के दिया ला मैं राखे हँव बार के। जी भर के देखत रहे राजा ला निहार के। जी भर के देखत रहे राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आई परदेस ले। आ जाही धनी मोरे आई परदेस ले। जी भर के देखत रहे राजा ला निहार के। जी भर के देखत रहे राजा ला निहार के। जी भर के देखत रहे राजा ला निहार के। आई, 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 तेकर ले हमर घर डोकरा कहाँ जाथे, कहाँ नहीं बहिनी। आई, जब के बिहनिया होए हे, तब के निकले हे वो। आई, तुँहर घर डहन गे हे का तोर बपा ह टूरी? आई, नहीं आए हे वो। कभू काल में पूछथों त वह मुसुर मुसुर हाँसथे दई तहूँ ह। आई, तोर बबा ल नी देखे हस वो? तहूँ ह काला जानबे बहिनी, तेकर ले मोर नाती टूरा ल पूछथों, ओकरे सन जादा रथे वो। आई ए गेंदलाल। ये। काय डोकरी दाई, काय वो? हुर्रा डर्रा आ गे रे, हमरा कते डहार ले आथस ते? ए ह कहाँ तरमर तरमर जात हस वो? आई मैं तुहिच ला खोजत आत हँव बेटा। बोला। त गा। काबर? आई, सुनत हस बेटा? ओए। तेहा तोर बबा ल विडान कोई कर देखे हस का गा? बबा ला? हाव गा। डोकरी दाई। आई? मैं बबा के बात ला मैं काला बताऊं वो? आई का हो गे रे? वो जस जस बुढ़ात हे तस तस ओकर जवानी छावत हे। तार रे नंजा, तहूँ ह रंग रंग के गोठियाथस। आज बबा के आदत ला मैं काला बताऊं डोकरी दाई। आई कैसे हो गे रे? आज ही अर्जुनी के दू झन मोटियारिन, मोटियारिन टूरी मन ला। कैसे हो गे रे? होटल में बइठारे रहय। ये दई, तोर बबा मोटियारी टूरी मन ला होटल में बइठारे? बइठारे रहय वो। ओला शरम नी लागिस होही रे? अउ एक प्लेट मिर्चा भजिया ला मंगाए रहय डोकरी दाई। तोर बबा ह गा? बबा ह वो। आई? अउ एक ठन मिर्चा भजिया ला ये टूरी ल खवाए। आई? एक ठन मिर्चा भजिया ला ये टूरी ल खवाए। हव गा? अउ महूँ ल एक ठन दे ना बबा केहेंव डोकरी दाई। हाँ बेटा। मिर्चा भजिया ते भजिया, मिरी के ढेंठा ल नी दिस। ये दई, मैं ह तोर बबा के बात ला काला बताऊं गेंदलाल। कैसे? तोर बबा घाय मोले आती 40 साल हो गे गा। हाँ, हाँ। आज ले ना तो तोर बबा ह मोला नानचुन चुचर मेट ला नी चुचरा हे रे। ते एको घाव नी चुचरे हस? नहीं चुचरे हों बेटा, नहीं चुचरे हों रे। ओला चुचर मेट नी कहय वो। आई त का कथे रे? ओला पीपरमेंट कथे। आई पीपरमेंट कथे रे? त हाँ, चोकोबार हे, जा चुचरबे। अरे नंजा, तहूँ ह रंग रंग के गोठियाथस, सुनत हस गेंदलाल? ओए। ते ह जल्दी जा बेटा। हाँ, हाँ। तोर बबा ल ते ह जियत धर के लान। ऐसे? आज तो ए घर में तोर बबा रही, हाँ, हाँ। चाहे मैं रहूं गा। हाँ। आज ए घर में झगरा म झगरा हो के रही रे। अब ये डोकरी डोकरा ल मैं झगरा करवा के रहूं। जान दे डोकरा बबा का। ए, आ ले बबा। वाह रे बछवा, आज सपड़ में आहस रे बेटा। अब मैं गर्मी फसल धान लगाए हों, काकर बछवा चरथे कथों, ते ये अर्जुनी के पटेल घर बोंडवा बछवा पइथे। लेकिन आज सपड़ में आहस रे बेटा, तोला ऐसे जगह में लेके बांधहूं, भले तोर चीची ल डारहूं, डारहूं, लेकिन तोला छोड़ों नहीं बेटा। चल उठ। उठ बे। अरे बाप रे, ये बछवा इतना चरे हे हरामखोर हा, एला उठे के शक्ति नहीं हे, लेकिन तोला खींचत खींचत लेगहूं बेटा। आ, हई, आ, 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 हई, आ, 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 हई, आ, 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 हई। वाह रे बछवा, ऐसे सटारा मार के भागे हस रे बेटा, अउ तोला सपड़ा ले लेंव तब देखना बेटा। ओए, त ते कहाँ रहे गा? कहाँ रहे रे? कहाँ त कोन ला दबाए रहे? हाँ, हाँ, त बबा, ओए। त तरी म तिही रहे गा? नहीं, एकरा अउ कोन रहिस हे? अब मैं का कहत हों? हाँ, हाँ। आज सपड़ में आहस रे बेटा। हाँ, हाँ। ए अर्जुनी के पटेल घर बोंडवा बछवा ल चपके हों। हाँ, अर्जुनी के पटेल घर बोंडवा बछवा। हाँ। पूछे रहिस रे। हाँ। एक दिन साग नहीं रहिस ना। हाँ, हाँ। वो पटेलिन हा। हाँ। पूछी ल रांध के खा डारिस। ऐसे बतात हस, त ते कहाँ जात हस जी? बबा, हाँ। मैं तुंहर घर जात हों गा। हमर घर? तुंहर घर बबा। काबर जी? अरे ते त जानत हस हमर गाँव मड़ई हे। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं ओर से पियई खवई एके झन जमे नहीं। जमे नहीं। त काबर एके झन पीहूं कहिके मैं तोला बला ले जात हों। अच्छा, अच्छा। दू झन रबे त बनथे। लेकिन तुंहर घर गेंव बबा। हाँ। तुंहर घर भीतरी में खिरपाट में संखरी लगे रहय। अरे तो सियान दे घर में रहिस जी। अउ कैसे आज मड़ई दिन हे तिहाँ भीतरी में संखरी लगे हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। ऐसे मैं खिड़की बले झांकेंव। हाँ, हाँ। ते वो भीतरी में डोकरी दाई बइठे रहय। हमर घर हे? हाँ बबा। हाँ, हाँ, हाँ। अउ कैसे डोकरी दाई हे एके झन भीतरी में बइठे हे कहिके। बइठे हे। अउ वैसे खिड़की बले झांकेंव गा। का हो गे? ते उहाँ वो लोकेश कुमार साहू बइठे रहय। त वो चंडाल काबर गे रहिस हमर घर? अउ तुंहर घर डोकरी दाई ल अरकरहच कहाय गा। कोन हा? उही लोकेश कुमार साहू। काबर? का कहा रे? तुंहर घर डोकरी दाई ला I love you. अतिक बड़ हिम्मत। हिम्मत? जे शब्द ल मैं आज तक से बोले नइ हंव बेटा, वो शब्द ल बोल दिस। तैं एको घाव नइ कहे रहे। अरे नइ कहे मोर ददा। हाँ, मगर डोकरी का कहे रे? वो डोकरी का कही बबा? का कहे? वो हा तो मुसमुस, मुसमुस, मुसमुस हाँसे गा। हाँसे? तो? ओला बने पेट भरे सही लागिस होही। लागिस होही। अउ मैं बिहने खेत गे हंव बेटा। हाँ। मैं गरवा कुदे के मारे लस खा गे हंव रे। अइसे? अरे मैं का बतावंव, तैं जल्दी बासी लाबे कहिके बताय रहेंव। हाँ, हाँ। अब वो लोकेश साहू सन बइठे हे रे। बइठे भीतरी में। आज तो डोकरी रहय घर में। हाँ, हाँ। चाहे मैं रहंव रे। हाँ। आज तो ओकर हाथ ला टोरहूं बतात हंव मैं। जा, जा। अब मैं भूख के मारे मैं मरत हंव। अब मैं खेत जाके देखथंव बेटा। जा बबा। हट जा। जा बबा। हाँ। आ, ले ले। तब पता चल। ले देखे, अभी तक ले खइपाट ला नइ खोले। नइ खोले। अरे खइपाट ला तो खोलवा। ये दाई टुरा के। ये। तैं कइसे चिल्लाथस गा? त मैं बने चिल्लात हंव रे। कहीं ओसने चिल्ला के बने चिल्ला। अरे तैं चुपचाप रह यार। हाँ। अरे खइपाट ला तो खोलवा। ये दाई टुरा के। वही दे। त तैं काबर मोर पाछू लगे हस रे? त मैं तोला पूछथंव बबा। हाँ। कोन हे अपन के बाई ला दाई कहत हे? अरे अधरा, अरे वइसे नइ कहंव रे। तिही त कथस। हमर के टुरा के दाई चिल्लात हंव मैं। बने चिल्ला। ये अमर के माँ। हाँ, ये बात। ले खुसरे रहा भीतरी में। खुसरे रहा। अब बखरी बले जाहूं, बखरी हाँ, बले। बखरी बले, बखरी बले। जाहूं। बखरी बले। ले देखथे बहिनी, हमर घर डोकरा बालो ह अभी मिलत हे, कते डहर मुड़ा होही, कते डहर। आज तो एकर मजा। ये दाई, तोर आँखी कान ह जादा दीदी के। आई, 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 आई। यहाँ तोर बबा ह कइसे वहाँ पुच पुच, पुच पुच कूदथे रे। आज तो तोर मजा ल बताहूं मैं। ये ला कहीं नइ होय डोकरी दाई। आई? ये हे असाढ़ के बड़े वाले भिंदोल मेचका ये। एकरे सेती, ओए, ओए, ओए। हाँ, मैं असाढ़ के बड़े वाले हूँ। यहाँ दे, यहाँ दे। वो पियर पियर वाले। बड़े वाले। ओए, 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 ओए। मैं हा करत हूँ। ते हा। अउ ये हा रे। वो बोरिंग खोदरा के। बोरिंग खोदरा के नानचुन। टोइची। टोइची। टिरी, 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 टिरी। कहाँ गे हे? ते हा कहाँ गे रे? ते हा कहाँ गे रे? कहाँ गे रे? मैं हा, ते हा कहाँ गे रे? हे कथों। अउ मैं खेत गे रे। हाँ, वसन वा खेत जवइया बने। अरे हाँ। हम तोर चाल ला नइ जानत हन का? ते हा मोर का चाल जानत? हम तोर सरी चाल ला जानत हन वो। का चाल जानत हन? मैं हा तोला कथों। हाँ। ते हा कइसे अर्जुनी के दू झन टूरी मन ल होटल में मिर्चा भजिया खवात रहे कथों वो। ये पागल होथे का? हाँ, मैं हा पागल हूँ। कोन कथे वो? हाँ, हमर कर गवाही हे त हम कहत हन वो। तोर कर गवाही हे? हाँ, हमर कर गवाही हे। तोर गवाही ला मोर करा। कतिक बा हमेशा लाइट आइट के गोठियात, हाँ। आज तो तोर मजा ल बता के रथों वो। हाँ, ते ला, ला तोर गवाही ला। आइए गेंदलाल। ला। ओए। काय डोकरी दाई? आई चल तो बेटा हमर घर गा। का बाबू? आई तोर बबा वा महाराष्ट्र वाले कोकड़ी के संतरी के ला हे रे। संतरी के पौवा? त गा। ओहो, अब ये अर्जुनी में हवा 12 बजे के आहूं डोकरी दाई। आई? एक आध कन मिलही का यार, रोज के उसनिंदा हों कथों। आई? हमर गांव नी मिले कथे। आई, आई, आई। अउ वो तरिया पार में डिस्पोर के मारे ठिकाना नहीं है। चल बने करे डोकरी दाई, चल। ये बाबा। ओए। सब बात को हटाओ। हाँ, हाँ, हाँ। अब वो महाराष्ट्र वाले संतरी को डटाओ। अरे, कहाँ बदे तेला तो बता। कहाँ है वो? देना वो। अब वो पौवा वो महाराष्ट्र वाले कहत रहिथे डोकरी दाई, देना। गेंदलाल, हाँ? वो पौवा ल बाद में दुहूं, दुहूं, पहिली मोला एक ठन बात बता ले ले गा। कते वाले वो? पासू कुन गा ते ह मोला बताए रही नहीं। हाँ, हाँ, कते वो? तोर बबा हरे, इंचे के दू झन टूरी मन ल होटल में मिर्चा भजिया खवइस, ए डोकरा ल बतात गा। कतिक झन खवइस डोकरी दाई? कतिक झन बबा खवइस मोला पता च नी चलिस वो। आई? कतिक झन खवइस बने बता डोकरी दाई। ये डोकरा। तो लगातार कहे मोला कतिक झन खवइस, ते ह बतास कर नान जात। मैं ह बताहूं, अउ कइसे मोला कोकन पता नी चलिस वो। ते अइसने में गारी खवा देबे का रे? मोला अभी तक पता नहीं। ओए। नी बताहूं, नी बताहूं। नी बताहस ना। ओ मोला सब मालूम हे। हाँ। इही हरे तोर गवाही वो। आई, इही टूरा ह त मोला बताइस हे। अच्छा, इही हरे, ये तोर गवाही नो हे। आई? ये गवाही मोर हे। का तोर गवाही हे? वो लोकेश साहू काबर आ रिहिस हमर घर? कोन आ रिहिस हे? लोकेश साहू, मैं खेत डगरे हंव तब। तोला कहीं सरम वरम लगथे कि नी लगे? हाँ, अउ आय बर तो आ रिहिस हे। आई? मगर तोला किहिस कइसे? का किहिस त मैं, का किहिस? I love you. I. ये डोकरा ल कइसे सरम मरम लागथे कि नहीं लगे हो? अब कइसे लागिस? मोर में कहई लान। कोन ह कथे? चल तो रे। बता तो रे। काय? वो लोकेश ह हमर घर नहीं रे। कतिक जान? ते हच बता हच का बे? ते हच बता हच का? अउ कइसे होगे गा? अउ डोकरी ल बोल दिस नहीं रे। कइसे? I love you. हे! वइसन नहीं कहाय गा। कइसे कि? तोर सुनई फरक हे। त मोरे सुनई फरक परे हे। ओ लोकेश भैया कथे। का कथे? देख डोकरी दाई, ते रोज के घर में रथस। हाँ। मोर गर्मी फसल में अब्बड़ कचरा हो गे हे। कचरा हो गे हे बेटा। त कचरा ल निकाले बर आय लागही। इही मोला बता हे। ये हमला झगड़ा लड़वाथे वो। सही बात हे सियान। हाँ। ये टूरा ह महू ल ओसने बता दिस हो, अउ तहूँ ल इसने, ये हमला जानबूझ के झगड़ा लड़वाथे तइसे एकर बुद्धि में रबो त हमन रात भर झगड़ा होत रबो। सही बात हे वो। एक काम कर तो। आई का हो गे हो? अउ बिहने सुत उठ के गेहूं खेत डाबो। आई, आई, आई। अरे गरवा कूदे के मारे मोर हाथ गोड़ में पीरा भर गे हो। आई। अरे चाय बन गे हो त ला तो। हाँ, तोला खाए पिए के बारे में तो रब ले सुरता आथे। चाय बन गे हे का, ला तो कहिके पेट ला ठठात। हाँ। तोला अइसे कथों, हाँ। ए कोठा म बइला भइसा मन बंधाय, चश्मा लगा हे, तोला नी दिखे वा? त यहाँ दे राम, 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 राम। जोहार ले बाबा। चुप हे। यहाँ दे 12-1 बजत हे, कोठा गरवा, कोठा म बंधाय वा। त अइसने गली गली घूमत रहिबे ते ढिला जाही अपने अपन वो। भगवान, त लइका कहाँ गे हे वो? कहाँ जाही हो? इही ला त कहे गे हे। का कहे? जइसन जइसन घर दुवार तइसन ओकर खिरपा। खिरपा। अउ जइसन बाप तइसन ओकर लइका। लइका, लइका का करे, लइका मोर ए त। हाँ, भारी वाला लइका वाले बन गे। हाँ। लइका ल मैं ह रात दिन इकर घर उकर घर बनी भूती करके बढ़ावत हों। हाँ। लइका ह मोर ए मोर। ये लइका मोर ए। हाँ, हम बढ़ात हन, हमर लइका हे। ए हमर करहुचारी, हमर लइका हरे हम। ओ, शांति, शांति बाबा। हाँ। ते कुछ नहीं जानती। काला नहीं जानों मैं? बड़ा वाह लइका वाले बने। रहा तो मैं तुंहर नियाल करत हों, नहीं तुम झगड़ा छोत रहू। हाँ, ले कर दे बेटा। सुनत हस बाबा? हाँ, हाँ। वो लइका तोरो नोहे। बनेच कहत हस बेटा, बनेच कहत हस। रहा तो गा। हाँ, काकर हे? वो लइका तोरो नोहे। हाँ। ना वो लइका ये डोकरी दाई के नोहे। त काकर हरे रे? वो लइका हा मोर ए मोर। खटिया रेंगे ते बड़ा वाह लइका वाले बने हे चंडाल। अब बने लगिस। तोरे मारे थरे अइसने रंग रंग के सुने मिलथे। कहाँ गे हे लइका? सुनत हस सियान। हाँ। ओकर संगवारी मन आय रहिस हे वो। हाँ, हाँ। चल ना हमर खेले ल जाबो कि तने दे डाहन खेले ल गे हे सियान। खेले ल गे हे? आओ। कते मुड़ा म गे हे? आ, ये दे डाहन गे हे। अमार। अरे, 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 अरे। कते कहाँ गे हे भैया? अरे। अरे, अरे। का होगे, कते डाहन आत हस गा? कस रे बैकूफ? का होगे? का हाथ गोड़ा टोर डारबे मोर? वाह, ते ह त मोर ऊपर झपा हस। हाँ, मैं झपा हूँ। कहाँ गे रहे रे? खेले बर गे रहेन, खेले बर। वो खेले बर गे रहे? हाँ। का खेले बर गे रहे? अरे कबड्डी खेलेन, क्रिकेट खेलेन। कबड्डी खेलेन, क्रिकेट खेलेन। त? हाँ, बहुत बड़ खेल का खेल आहस बेटा। अरे संगवारी मन से गे रहे हो। हाँ, देखबे तुम 5 रुपया काम नहीं कर सके तो कबड्डी खेलेन, क्रिकेट खेलेन। त गा? बेटा। हाँ। कई झन के हाथ गोड़ टूट गे। टूट गे। कई झन के मुड़ी कान फूट गे अमर। हाँ। अउ हो सकथे बेटा। हाँ। तोर कोई हाथ गोड़ टूट गे त जतन कोन करही? ते हा गा। ते हा गा। एक एक घाव देहूं तो नींद पर जाही। त कोन ह करही? चल। कबड्डी खेलइया। ये अमर के माँ। आई आ गे सियान। हाँ। त कहाँ हे लइका ह? ये दे हेर। आई? हेर न वो। त कइसे खिसा म हमा गे वो? तोर दिमाग ला देखथों मैं। आई? यहाँ दे लइका खड़े हो, लइका कहाँ हे वो? थैली म धरे हों। त बने त पूछत हों का? तोर तो आगू पाछू देखना नहीं हे। सुनत हस अमर? हाँ माँ। ते घर में नहीं रहता, तोर बाबूजी ह नंगत चिल्लात। सही बात हे माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। ते ह कहाँ चल दे रहे कथों? संगवारी मन से खेले बर चल दे रहे माँ। सुनत हस अमर? हाँ। ते ह अभी कोई नानचुन हस बेटा, ते ह अइसने संगवारी मन सा रात दिन खेले कूदे ल जाबे, हाँ। त अइसने में कहाँ बनही गा? नहीं बने माँ। सुनत हस अमर? हाँ माँ। ते अभी कोई डाहन ले दू पैसा बनी करके ला के घर चलाए के ले हाँ माँ। हस अमर। अउ अइसने लइका मन सरिते संगवारी मन संग खेले कूदे ल जाबे गा, हाँ। त अइसने में हमर घर के परिस्थिति नी सुधरे बेटा। नहीं सुधरे माँ। सुन त अमर। हाँ माँ। ये दे बासी ल खा ले बेटा, अब ये दे कोठा म बइला भैंसा बंधाय, चरा के ले लान ले गा। का होइस माँ, मैं बासी खा के जात हूँ। ले जा बेटा। जा तू बाबूजी, हैं? हाँ। सुनत हो दाई दीदी हो, ए दे भारत सरकार ह योजना खोले गे हे या कि जेन गरीब मन बाल बच्चा ला पढ़ा लिखा नहीं सके हो, एकरे जानकारी बर गांव गांव में महिला समूह खोले गे हे। आज हमन ही प्रचार में निकले हवन। ऐ सुनत हो दीदी? हाँ? तोर पता में से कोई गरीब घर के लइका हे का या? गरीब घर के लइका कथस या? हाँ या। आई, वो हमर पारा के बुद्धू पापा हावे नी? हाँ। ओकर बेटा हे या। का? भैंसी, हाँ, चराल जाथे बहनी। चल या, जाके पता करबो या। ले चल बहनी। बुद्धू बाबा हवस का गा? कोन चिल्लाथे बिया? बुद्धू बाबा हवस का गा? कोन बे? ऐ सुनत हस बहिनी? अउ आहो बलाय ला रे। ए बुद्धू बाबा। आ का, कोन? बाबा आरो ला नी परखत हे या। हाँ बहिनी, चल या, सामने में जाके देखबो। ले चल या। पाँव परत हँव बाबा। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी रह। पाँव परत हँव बाबा। खुशी रह। कैसे का? तुही मन चिल्लाय बाबा। त हमी मन तो चिल्लात हन। आहा, मैं अमर ला भैंसा चराय बर भेजे हँव बेटी। इज्जत टुरा मन बला बला के लेगथे वो। उही पाके मैं बेग पहिरन धोखा, धोखा। अब्बड़ जान के चिल्लात हन बाबा। कहाँ जात हो? तोरेच घर आहन गा। हमर घर आहो? त? काबर आहो बेटी? एक बहुत अच्छा से काम रिहिस बाबा। बहुत बड़े अच्छा काम। हाव गा। का काम हे बेटी? ऐसे आंदा नहीं हे गा। हावे, हावे, वो खाना बनात हे। बुला ले बाबा। ए, कहाँ वो? आई काय सियान? ये दे लइका मन तोर करा काम हे कथे। पाँव परत हँव दाई। आई खुशी रह बेटी, खुशी रह या। आई का बात हे बेटी? सुनत हस दाई? हाव या। तुँहर गरीबी परिस्थिति में तुँहर हमर बेटा ल पढ़ा लिखा नी सको। हाव या। आज हमन स्कूल में भर्ती करबो कहिके लेगे बर आहन या। सुनत हस बेटी? हाँ दाई। तुमन तो जानत हो हमर घर के परिस्थिति ले या। हाँ दाई। हमन ह रात दिन इकर घर उकर घर बनी भूती करथन बेटी। हाँ। त हमर घर के चूल्हा जलथे या। तेकर पाय से हमर लइका ल हमन स्कूल में पढ़ा लिखा नी सकन बेटी। सुनत हस दाई? हाव या। तोर बेटा के पढ़ाई में जतना भी खर्चा लगही ना, ओला महिला समूह वाले मन उठाए बर तैयार हन या, ओकर बर चिंता फिकर मत कर दाई। सुनत हस बेटी? हाँ दाई। तुमन ह मोर लइका के पढ़ाई के खर्चा ल उठाबो कथो। हाँ दाई। ये तो बहुत बड़े खुशी के बात हे या। हाँ। फेर मैं एक भाखा तोर बबा ल पूछ लेथों बेटी। हाँ दाई, ले पूछ ले। सुनत हस सियान? सुनत तो हँव वो। ये दे महिला समूह वाले मन अमर ला स्कूल में भर्ती करे बर लेगबो कहिके आहन कथे वो। ओकरे बर आहन कथे वो। हाँ वो। बनेच ला कहाथे वो। एक तो हमर करा शक्ति नहीं हे पढ़ाए बर। सही बात हे वो। अरे महिला मन के द्वारा हमर लइका पढ़ डारही ना, ओकर जीवन सुधर जाही वो। हाँ वो। अउ साथों साथ हमरो जीवन सुधर जाही। एक काम कर। का होगे सियान? ये इकर मन बर चाय पानी के व्यवस्था कर। मैं जाथों अमर ला बलाए बर। ले जाओ। ये अमर, अरे भैंसा ला रे। काबर चिल्लात हस गा? अरे हाय, हाय, हाय। ले चल, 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 चल। ये, चल, चल। ये दे वो, ये अमर के माँ। आई आगे हो सियान। ये दे अमर आगे। सुनत हस बेटा? हाँ माँ। ये दे आज हमर घर महिला समूह वाले मन आए हे गा। काबर आहे माँ? तोला स्कूल में भर्ती कराए बर लेगबो कथे बेटा। स्कूल में भर्ती कराए बर ले जाए बर आहे माँ? हाव गा। सुनत हस माँ? हाव बेटा। एक तो हम गरीब आदमी हरन माँ। सही बात हे। एक तो खाए बर दाना नहीं हे, न बने के पहिने बर कपड़ा नहीं हे माँ। हावे। अब मोला स्कूल भेजे बर तैयार हो गे माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। तोर पढ़ाई में जतना भी खर्चा लगही बेटा। अच्छा। तेला महिला समूह वाले मन उठाबो कथे माँ। अच्छा, पूरा खर्चा उठाबो कथे। हाँ गा। ये तो बहुत अच्छा के बात हे, बहुत खुशी के बात हे माँ। हाँ गा। एक तो बाबूजी नहीं पढ़े, न तहूँ नहीं पढ़े हस। सही बात हे। ठीक हे, मैं स्कूल जाए बर तैयार हूँ माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। मैं ह तोला एक ही भाखा बोले हूँ अमर। हाँ। तें ह स्कूल जाए बर राजी हो गेस गा। हाँ माँ। तिही ह मोर एक झन हाड़ी कस सीथा अमर। सही बात हे माँ। मैं ह तोला दिन भर में एक नजर देखथों बेटा। हाँ। त मोर मन ल शांति मिलथे गा। हाँ माँ। अउ तें कोई दूसरा गांव पढ़े बर चल देबे बेटा। हाँ। त मैं ह कोन ला अमर कहिके चिल्लाहूँ गा? तें अइसने सोचत रबे माँ, त अइसन में कहाँ पढ़ लिख पाहूँ माँ? हाँ। नहीं पढ़े वो। तेकर बर चिंता फिकर मत कर, मैं अपन मन लगा के पढ़हूँ माँ। तैयारी कर। सुनत हस अमर? हाँ। आई लागे झन काकरो नजर रे, दूर दुलरवा बेटा, तोला लागे झन काकरो नजर, मोर दुलरवा बेटा, तोला लागे झन काकरो नजर। जा बेटा, लागे झन काकरो नजर, दुलरवा बेटा। गरीबी ला दूर कर देबे बेटा। लागे झन काकरो नजर, मोर दुलरवा बेटा। तोला लागे झन काकरो नजर। ले जात हँव माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। जात हँव बाबूजी, पाँव परत हँव। भगवान सदा सुखी रखे बेटा। हाँ बाबूजी, ले। सुनत हस अमर? हाँ दाई। रात दिन भैंसी चरात हस अमर। हाँ। आज मैं तोला स्कूल में भर्ती करे बर लेगत हँव अमर। ठीक हे दाई। अच्छा से पढ़बे लिखबे, अपन माँ बाप के नाम ला रोशन करबे अमर। ये महिला समूह के नाम ला रोशन करबे अमर। बिल्कुल तुँहर नाम ला जगाहूँ दाई। जाए के बेरा रे अमर। मन धन हार गा, पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ल तार गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ल तार गा। जाए के बेरा रे अमर, मन धन हार गा। जाए के बेरा रे अमर, मन धन हार गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ल तार गा। पढ़े बर जाबे रे बेटा, जिंदगी ल तार गा। जिंदगी ल तार गा, जिंदगी ल तार गा, जिंदगी ल तार गा। ओ, नमस्ते गुरुजी, नमस्ते। सुना तो गुरुजी। हाँ, बोलो जी। सुना तो गुरुजी। हाँ। आप मन के स्कूल में गरीब के लइका ला भर्ती करे बर आए हन गुरुजी। अरे, गरीब के लड़का ला भर्ती करे बर आए हो, ऐसे तो मैं भर्ती लेते हूँ, लइका कहाँ है जी? अमर। पाँव परत हँव, मैं हरों जी। अच्छा, भगवान खुशी रखे बेटा, इही लइका हरे। जी। अच्छा, मैं भर्ती ले लेथों, नाम बोल बेटा। मोर नाम तो अमर हे जी। बाप के नाम? बुद्धू राम। जाति? गोंड़ तांव जी। गोंड़ तांव जी, महिला मंडल। सुना तो ए लइका ल मैं भर्ती कर डाले हूँ। सुना तो गुरुजी। बोलो। ए लइका ह गरीब घर के लइका हे गुरुजी। हाँ। अच्छा से पढ़ाहू लिखाहू, अउ एला होशियार बनाहू गुरुजी। ठीक हे, लइका में मैं भरपूर कोशिश करहूँ मैं, हाँ। अउ कहीं चीज के आप ला कमी पड़ही ना लइका बर, अच्छा। तो महिला समूह ला एक बार टच कर दो गुरुजी। अच्छा ठीक हे, ऐसे तो महिला समूह के एक से एक योजना निकलत रथे। अगर मोर स्कूल में कोई कमी महसूस पड़ही ना, मैं बराबर आप मन करा मैं पहुंचत हूँ मैं। नमस्ते गुरुजी, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। अमर बेटा। जी। ये हमर स्कूल हे बेटा। अच्छा, ये हर स्कूल जी। स्कूल हे बेटा। अउ स्कूल खुले के समय ठीक 10 बजे खुलथे। अच्छा, 10 बजे खुलथे। 10 मिनट स्कूल खुले बचे हे बेटा। जी। तोला अकेला कहाँ पढ़ाहूँ बेटा? हाँ। तो एक काम कर, ये बस्ती में तोर साथी, तोर जहुरिया हे। जी। ओमला बला के ले आ, उनकर साथ में तोला पढ़ाहूँ बेटा। ठीक हे, मैं जल्दी बुला बेटा, जल्दी पढ़ा। जल्दी ला। Hello, hello. ए, कहाँ रे? आ ना बई, अरे, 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 आ ना बई। हत रे साले अंधरी अंधरा। ये टूरी टूरा मन कहाँ भगा गे रे? अउ ये मन ला स्कूल जात हे कहिके जा भगा। माँ कसम मोर ठग दिन रे। इही ला कथे, अरे टूरी मन धोखा देथे, देथे, यहाँ टूराच मन धोखा देथे। लेकिन बेटा, तुमन ला खोजे बिना स्कूल जाहूँ। अरे दुरुगा भेलाई, रायपुर ला मैं हर छानी। दुरुगा भेलाई वो रायपुर ला मैं हर छानी डरे हों, लबरी हो, मया ला तोर जान डरे हों, लबरी हो, मया ला तोर जान डरे हों। दुरुगा भेलाई वो रायपुर ला मैं हर छानी डरे हों, दुरुगा भेलाई वो रायपुर ला मैं हर छानी डरे हों, लबरी हो, मया ला तोर जान डरे हों, लबरी हो, मया ला तोर जान डरे हों। सुनत हस बहिनी? का होगे? अई ते कोन गाँव रहिथस या? मैं तो रहिथों बिहरी या। अउ का पढ़थस या? मैं पढ़थों तीसरी या। अउ तोर नाम का हे या? मोर तो नाम हे बिसरी या। ए वो! अई काय री? ये टूरी सन झन लगबे। अई काबर री? काबर के मोर डार्लिंग हे। अई ये तोर डार्लिंग री? हाँ। तब हाथ कइसे मुड़ी गड़िया हे री? बताओं? अई ले बता ना। ए गांव के मन नजर झन लगाय कहिके ना। अई? एकर थोथना ला ढांक के रखे हों। अई अब्बड़ शरमाथस का या? अई अमर। का होगे वो? अई टूरी ल पूछ तो री, कइसे कइसे गोठियाथे री? का कथे? अई पूछ तो। कस वो बिसरी? का होगे? तोर चुंदी मुड़ी कइसे दिखत हे वो? आरुग झिथरी। अई। वो दे रे। ये तो डार्लिंग वो तो नोहे, नोहे। अई। अइसने दिखत रहिसे, अई नोहे। अइसने रहिस री। नोहे, नोहे। बिल्कुल नोहे। चुप बे। का होगे रे? साले पागल। का होगे? मैं टूरी मन ला पटात रहेंव, ते काबर बीच में आथस बे? गधा। अरे हमन स्कूल जाथन पढ़े बर रे। आय? स्कूल जाथन। तुमन स्कूल जात हो? त जी। त का मैं तनियाए जात हों? वाह, तहूँ जात हस रे। हमू स्कूल जात हन रे। ए रे, ओए। ए दे 10 बजे गुरुजी आ जाथे, जल्दी जाबो, चलो। 10 बजे गुरुजी मन आ जाथे रे। आ जाथे रे। ये रे। ओए। आ तो रे, आ तो रे। काय रे? यहाँ तीन ठन चिकनी क बुगनी रे। कइसे री? तुमला सरम लगथे कि नी लगे? ए वो। अई काई? अउ कइसे गर्मी के दिन में अई वो? कमला, अई डंडा पिचोड़ी खेलथन उही ला कहाथे ना या? नोहे ना रे, नोहे। सुनत हस? अई ले सुना ना। अरे गर्मी के दिन मा पीपर तरी। अई त का होगे? अउ पो पो बजा। कस री, देख भी तोर नाक में ठिकाना नहीं, तोर चुंदी में ठिकाना। अउ पो पो बजाय कथे घोंघी। अरे लाली पिवरी रूप ला देखे, अउ मोर जीव हा ललचाय, आना गोरी। काय रे? अउ रानी मोला चाटन दे। काला चाटबे रेमटा घोंघी नाक के? अउ तारी तारी मला सिधवा गोरी ते मजा उड़ा लेना। तारी तारी मला सिधवा गोरी ते मजा उड़ा लेना। गर्मी के दिन म पीपर तरी पो पो बजाय। गर्मी के दिन म पीपर तरी पो पो बजाय। लाली पिवरी रूप ल देखे मोर जीव हा ललचाय। अरे तो जो करते। अउ रानी मोला चुचरन दे। काला रे चुचरबे रेमटा? अउ तारी तारी मला सिधवा गोरी ते मजा उड़ा लेना। तारी तारी मला सिधवा गोरी ते मजा उड़ा लेना। गोरी ते मजा उड़ा लेना। रानी ते मजा उड़ा लेना। गोरी ते मजा उड़ा लेना। रानी ते मजा उड़ा लेना। ए रे! ओए! ये दे स्कूल पहुंच गेन। हाँ, ये स्कूल हे रे। ये हरे स्कूल यार। हाँ, हाँ। अब कइसे रे? ओए! ये दे 10 बजे ले जात हे। हाँ, हाँ। अब गुरुजी त नी दिखत हे जी। अरे! हाँ। मैं आत आत गुरुजी सा संघरे रहेंव रे। संघरे रहे। अब गुरुजी कथे बेटा। का कहिस रे? आज ले ते मोर आत ले पढ़ात रबे। अच्छा, तोला पढ़ाय ल बताय हे। तोला पढ़ाय ल बताय हे रे। हाँ, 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 हाँ। अब अच्छा पढ़ा डारबे बेटा। हाँ। मैं तोला स्कूल के कैप्टन चुनहूँ के। हाँ, तेरा ओला वइसन नी कहाय यार। कइसे कथे रे? ओला त कैप्टन कथे रे। अरे! काय? कैप्टन के मतलब ते जानथस? का होथे रे? मैं स्कूल का साला नालायक हूँ। अरे, अरे। अरे, ओला साला नायक कथे रे। आय? साला नायक कथे। रे, साला नालायक के मतलब? का होथे रे? दादा। वाह, दादा होथे रे। दादा के मतलब? अउ का होथे? इहाँ के महिला समूह के गुंडा। अच्छा, ते इंचे गुंडा हरस यार। हाँ, लेकिन मैं कुकुर मन ला डराथों ना रे। ए, साले गधा, साले पोकरी, गुंडा। ए, इहाँ के महिला समूह गुंडा कथे, अउ कुकुर मन ला डराथे। ए वो, काय रे? मैं यहाँ का कौन हूँ जानते? कौन है? बता रे, बता रे। मैं यहाँ का। ए, कौन है रे? मैं यहाँ का। रेमटा। मैं तुम्हारा मन से लागत हूँ। का इहाँ के दादा बनत हस का रे? का होगे रे? अउ का कहाथे? मैं यहाँ का। हाँ। मैं यहाँ का। मैं जान डारेंव रे ते अर्जुनी के कोन अस तेला। कोन हों रे? इहाँ के लमसेना होबे। ए! हव, लान इहाँ गोरसी बारहूँ। ए वो। काय रे? मैं यहाँ का। कोन है? कुत्ता हूँ। हत रे कुत्ता खानदान के। त मैं तोला ये कथों। काय रे? कुकुर ह गंगा नहाए बर जाही। हाँ? त पतरी ला कोन चाटही? ते अरे। हाव, ए वो। काय रे? ए अर्जुनी के मन कहीं भी कार्यक्रम करथे। हाँ? अब ये मन खा खा के पतरी ल फेंकथे नहीं वो। तार रे। ते रोगहा ही कुकुर चाटथे। हत रे, कुकुर गतर के कुत्ता खानदान मड़ई के। सीजन के ला बस चाटथों वो। ए, पूरा कुकुरे खानदान के हो का रे? चल बे, बैठो, पढ़ाई चालू। पढ़ाई चालू, बैठ रे, बैठ रे। बैठ रे, बैठ रे, बैठ रे। I am headmaster. चलो, पढ़ाई चालू। ये रे। ओए। हम तो दोनों झन अबड़क ले होशियार हन। अबड़कन। हमन ले होशियार इहाँ कोई नहीं। नहीं है। ये टूरी मन तो पूरा गधी हे। पूरा गधी हे। अब ये टूरा पूरा भोकवा। पाछू डहन लोम दे हे। इमन ला पढ़ाओ का रे? पढ़ा, पढ़ा। इमन ला पढ़ाबो। ये रे। काय रे? तोर पारी हे रे, तोर पारी। अच्छा, ले ठीक हे त। हाँ, हाँ। अच्छा ढंग से पढ़ाबे। अरे, वो साहू गुरुजी ले एक नंबर पढ़ाथों बेटा। ले त पढ़ा। मा में ओ की मात्रा मो। मा में ओ की मात्रा मो। सा में आ की मात्रा सा। सा में आ की मात्रा सा। का होगे? मोसा। का होगे बेटा? ते मोर मोसा हस रे। त ते एला मोसा कबे तो इन कही रे। ओसने पढ़ाई उल्टा सीधा। मैं बने। इतना गधा हे। वाह। साले मोला मोसा कथे। ओसने पढ़ाबे। मैं बने पढ़ाथों कथों। असने मोसा कथे त बने लागथे बे। एक नंबर। पढ़ा, पढ़ा। ये वो। काय रे? चल तोर पारी हे रे। जा में छोटी की मात्रा जी। जा में छोटी की मात्रा जी। कदे करे, कदे करे? ये दे ऊपर में, ऊपर। हाँ, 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 पढ़ा, पढ़ा। ये दे, ये दे। पढ़ा। बैठ रे, बैठ रे। जा में छोटी की मात्रा जी। जा में छोटी की मात्रा जी। जा में बड़े की मात्रा जा। जा में बड़े की मात्रा जा। का होगे? जीजा। आ मोर सारी। रेमटा पिलवा, ते कथे मोर दीदी बना हाथ होते मोर सारी का। ये? क्या? क्या बोलती तैं? क्या मैं बोलूं? सुन। सुना। धरे हस का माखुर चूना? हस रे रेमटा, कब देखेस रे मोर माखुर चूना खात गधा? ए, खात हस ना रे। ये वो। काय रे? चल, एक प्रश्न के उत्तर देबे त मैं तोल पास कर दूं। ले बता रे। सुनत हस? हाँ? ये डहन ले बिलई आत रहिस। ये डहन ले रे? अउ ये डहन ले मुसवा। अउ ये डहन ले मुसवा। अउ बिलई ह मुसवा के मुड़ी ला धरही वो। हाँ। त ओकर का हालत रही वो? का हालत रही? भोकवा रे, ये मन ह। ते बता, ते बता, बता। मार देही रे। गलत, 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 गलत। नी जाने न रे। सच्ची। मुसवा के पूछी हालत रही। अरे गधी, जब बिलई ह मुसवा के मुड़ी ल धरथे वो, हाँ? तहन ओकर पूछी लिडिंग लिडिंग हालथे न रे। सच्ची। बट पूरा गधी हे। ये रे। ओए। ए मन गधी हे, हमला नी पढ़ाना। मत पढ़ा जी। ते होशियार हस। मैं होशियार। चल यार, तोला पढ़ा देबो। मोला पढ़ाबे? जैसे कहूँ ओसने कबे। फरक नी खाय। चल। त। भा में आ की मात्रा भा। भा में आ के मात्रा भा। टा में ओ की मात्रा टो। टा में ओ के मात्रा टो। का होगे? का होगे? अबे चुप। अबे चुप। अरे एकर प्रश्न उत्तर बता मोर भाई। अरे एकर प्रश्न उत्तर बता मोर भाई। चुप बे। चुप बे। एल कैसे पढ़ाओ रे? एल कैसे पढ़ाओ रे? हराम। हरामखोर। कस रे बाबू हो, एती आओ रे। तुमन काबर झगड़ा होत हो दोनों के दोनों रे? नहीं होन। ले देख ले। हमन झगड़ा होत रहिन दोनों के दोनों अभी झगड़ा होत रहिन नहीं जी। नहीं होन। झगड़ा होत रहिन ना। नहीं होत। और दोनों के दोनों मिल गे। एकरे बर कथे लइका झगड़ा कुकुर झगड़ा कथे। मोला किस पर कोई बात नहीं संगवारी हो, इकर पास बुद्धि नहीं है, उही बुद्धि मिलही करके इकर दाई ददा स्कूल भेजे हे और बुद्धि देना मोर काम है। अरे प्रार्थना होगे बेटा? नहीं हो हे। नहीं हो हे बच्चों, चलो बेटा प्रार्थना में खड़े हो जाओ बच्चों। हाँ। चलो, चलो प्रार्थना। चलो रेडी रे? हाँ, रेडी, रेडी। चलो। हाँ। चकार दे। ये दे। सकेल दे। ये ले। चकार दे। ये दे। सकेल दे। ये ले। चकार दे। ये कमीना कहीं के, अइसने प्रार्थना करत हे रे। Yes sir. चकार दे। ये दे। त सकेल दे। ये ले। आय हे कोदो पेरा। तेरे कहीं के बदतमीज हो। प्रार्थना अइसे होथे बेटा, विश्राम। नहीं है। कोन ला कथो रे? विश्राम। अरे विश्राम एती होथे मोर ती, देखो बेटा। सावधान। सावधान। ए विश्राम, कोनो दुकान ले दू ठन राजश्री लानबे रे। अरे ये कमीना, कोन ला राजश्री मंगात हस रे? विश्राम ला। विश्राम ला। पढ़ने वाले बच्चों लोग पाउच वगैरह नहीं खाते हैं, साफ सुथरा रहते हैं बेटा। Yes sir. ऐसे प्रार्थना कराथे करे। Yes sir. कोई बात नहीं, काली ले मैं चालू करहूँ बेटा। बच्चों, बैठ जाओ बेटा, अपना अपन जगह बैठ जाओ। Yes sir. मैं सबसे पहली हाजिरी लेत हों, जेकर जेकर नाम बोलों हाजिर बोलना रे, ठीक है? Yes sir. कुमारी ज्योति। Yes sir. कुमारी कमला। Yes sir. जीजा कबे हमला। चुप रे। ठीक बोले, ठीक बोले, ठीक बोले। कुमारी भागो। चल, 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 चल वो। अरे एती आ रे। ए, कहाँ भागत हो रे सबरी डोकरी? त तिही त भागो कथस गुरुजी। ए डहन आ रे, मोर डहन आ रे। काय? कस रे, तुमला कोन भागे ल कहे रे? ते हा। ते हा। मैं हाजिरी लेत हों बेटा, ये छोकरी के नाम हे कुमारी भागो। जाओ बस्ती भर पल्ला भागो। हाँ, वो तोर भागो नाम हे वो। अरे, जो नहीं। हत कहीं के भागो, रस्ता तीरे तीर में हागो। अरे बेटा, ये स्कूल है रे स्कूल। अरे स्कूल में आके कुछ तो जागो रे, जागो। कस रे, इकर पीछे पीछे काबर भागत हस? वो साले रेमटा अपन नाक ला नहीं पोंछ सकत हे तेकर बुता। अरे बाप, अरे, आहा, वाह। अरे ए बाबू, काला चाटत हो रे? जलेबी चाशनी। जलेबी चाशनी। हाँ। जाओ तुहर दाई ददा बर लेके जावव। अरे ये गंदा चीज रे, स्कूल में आके साफ सुथरा रहते हैं बाबू। Yes sir. ऐसे काम कभी नहीं करना, समझ गए? Yes sir. Yes sir. ठीक है बेटा। अमरलाल। अच्छा ठीक है बेटा। अरे तुम्हर मन के मोर रजिस्टर में नाम नहीं चढ़े, ए नया रजिस्टर, नाम बोल। अरे, नाम बोल बेटा। मोर नाम गुरुजी। बोल रे, बोल रे। मोर नाम गुप्त। तोर नाम गुप्त। तोर नाम बेटा? चुप। जब गुरुजी ल चुप कराबे त कोन पढ़ही? मैं तोर नाम पूछत हों बेटा, नाम रे। मोर नाम चुप। तोर नाम चुप, एकर नाम गुप, तोर नाम चुप, कुल मिला के बन गया गुप और चुप। खा ले वो गुपा चुप रसदार, खा ले वो गुपा चुप रसदार। ओ मदारो अमली पानी, ते भोगे रे दीवानी, ओ मदारो अमली पानी, ते भोगे रे दीवानी। खा ले वो गुपचुप मजेदार। कस रे बेटा हो, यहाँ डांस करे बर आए हो कि पढ़े बर आए हो रे? ये स्कूल है बेटा, स्कूल, समझ गए? यहाँ डांस का जगह नहीं है, ज्ञान का जगह है बेटा। अच्छा पढ़ लेहू बेटा, अच्छा नंबर ले लेहू बेटा, तो मास्टर बनहू, डॉक्टर बनहू, इंस्पेक्टर बनहू बेटा। और ऐसे नाचत गात रहो तो बइला बन के जाहू बेटा। आज के बाद ऐसे काम नहीं करना है बच्चों, ठीक है बेटा? बच्चों, आज कविता के परीक्षा है बेटा, जेन अच्छा कविता लेके आही, ओला नंबर मिलही, ठीक है? Yes sir. खड़े हो तो रे, कौन सी कविता लेके आए हस? चल बेटा। अरे घोंघी नाक की। ओए। समय देख के बलाए कर ना कोई भी टाइम। अंधरा, मोला बलात रे, मोला। अब मैं मुहिच ले कहा था। ओए, सुना। सुनत हस रे? आय? सुनत हस? सुना। मैं तोला जब ले देखथों ना, हाँ। तब ले मोर दिल ह धक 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 करथे रे। तोर दिल ह धक धक करथे? हाँ। महूँ तोला देखे हों तब ले सब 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 करथे वो। का हरे? मोरो दिल ह वो। अरे, सुनत हस रे? सुना। मैं रात कुन सुते रहेंव ना? हाँ। त ते मोर सपना में आ रहेस रे। हत रे पगली, मैं तोर सपना में नहीं आंव वो। हाँ? मैं तो तोर सोपा खाल्हे में लुका रहेंव। हत रे। सुनत हस रे? सुना। मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उसको होने लगी मुझसे प्यार। करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है सबको पता। ए, राजा बन के ये है कविता। सुन लो इनका कविता। ऐसे कविता लेके आए। राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उसको होने लगी मुझसे प्यार। करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है सबको पता। ये ये है कविता। ऐसे कविता लेके आए। सावन की घटा, घटा सावन की घटा। घटा सावन की। यही कविता लेके आय हस रे। अबे तेरा कुर्ता फटा, अबे खजरी, एती आ बेटा। अब मेरा चैन मैन सबे। मैं तो लगाओ हूँ रे। और पीछे बटन दबा ले। कते करा? हो पीछे। अरे बाप रे। हो पीछे। ओहो। हो पीछे। अउ खजवा रे, खजवा रे, तेरे कारे कारे नैना। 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 अउ खजवा। यही कविता लेके आय हस रे। तेकरे कारण ये खसवाहा कुकुर मन खसर खसर खजवावत हे। कोई बात नहीं है बेटा, नंबर तुम्हरो कना आही तब समझ आही बेटा। ये तेली गुरुजी तुहर मन के तेल निकाल के जही ना, तब समझ आही बेटा। कविता देशभक्ति ओला कथे कविता बेटा। कल आना तो अच्छा याद करके आना बेटा, ठीक है? जी गुरुजी। ठीक है बेटा, ते खड़े हो तो रे। ते कविता लेके आय हस रे? Yes sir. अच्छा, यस सर। चल बेटा, कौन सी कविता लेके आय हस, सुना रे। काई। बस! साले घुघुआ। वाह दे। छत के टिप में जाबे अउ उंचे ले घुघु तुत, घुघु तुत, घुघु तुत करबे। रो दूसरा बैठ, बैठ। साले सनी। तोर दारी में उसने डिस्टर्ब करे ना भाई। पारी तोर नहीं है बेटा, पारी मोर हे। काई? आना। एदे तो आगे। तीर में तो आना। एदे तो आगे। लेबे का? त देबे का? अई खाबे का? त खवाबे का? का बेच रे? देवो। चल मैं देवत हों ना। दे। पहन के। लेबे मोर राजा, लइकी लवांग के मजबूत हो जावा, खाए जीरो पान, पान खाई लेबे। पान खाई लेबे मोर राजा, लइकी लवांग के मजबूत हो जावा, खाए जीरो पान, पान खाई लेबे। कविता। पान खाई लेबे मोर राजा, लइकी लवांग के मजबूत हो जावा, खाए जीरो पान, पान खाई लेबे। पान खाई लेबे मोर राजा, ऐसे कविता लेके आए। मजबूत हो जावा, खाए जीरो पान, पान खाई लेबे। यही कविता लेके आय हस रे। Yes sir. तेरे कहे के बीड़ो पान खवाने वाली, खाने वाला। अरे! काय? तीर में तो आना। एदे तो आगे। खाबे का? त खवाबे का? तेरे कहा बीड़ो पान खवाने वाली, अच्छा बीड़ो पान खात हस बेटा। अरे कविता ओला कथे बेटा, वो हरे कविता। ध्यान लगा के सुनो बच्चों। Yes sir. कविता वो हरे। मेरा देश के धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश के धरती, मेरे देश के धरती, मेरे देश के धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश के धरती, मेरे देश के धरती। बोलिए महिषासुर की जय। ऐसे ऐसे तुंहर गांव के लइका मन हे, दुनिया हाथ ला जोड़ के जय बोलाथे, ते पागल दुनो पांव ला जोड़ के जय बोलाथे। यहाँ मोला ट्रांसफर करके भगे लगही भैया। ऐसे कविता ए हरे बेटा, कल आना तो अच्छा याद करके आना बेटा, ठीक है? Yes sir. ठीक है, बैठ जा बेटा। ते खड़े हो तो रे, मैं एक प्रश्न पूछत हंव बेटा। जी सर। अउ प्रश्न के उत्तर देबे त पास करहूं बेटा। जी सर। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का हे रे? श्रीमान विष्णुदेव साय गुरुजी। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम श्रीमान विष्णुदेव साय जी। शाबाश बेटा, बैठ जा बेटा। सर। अरे, ओए। ते खड़े हो तो रे। यस। ते कविता लेके आए हस बेटा? एक नंबर। एक नंबर। जी। ये गांव में मोर इज्जत ल तिही रखबे तइसे लगत हे बेटा। एक नंबर कविता सुना, मैं 100 के नोट देहूं बेटा। चल बेटा। ये गांव में तोर इज्जत ल मिही राखहूं। तिही रखबे बेटा। ये मन तो खवाने पियाने वाला, ये खाबे का। ये कोई कविता हरे? मेरा कविता सुनना। ये है मेरा चाइना मॉडल का तंबूरा। आए, आए, ये 12 बछर के देवारी, 12 बछर के देवारी, सूरा चराए बर जा, सूरा भगा गे देवारी ठगा गे। सुन लो इनके कविता। ऐसे कविता लेकर आए। तोरो रो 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 चिरी री चिरी री, तोरो रो तोरो रो चिरी। ए! एला कोन कहाय रे देवार? एला तोर दाई के दुल्हा कहाय दादा। चुप बे! ये देवार की कविता म आथे रे कमीना। Yes sir. ठीक हे बेटा, तोर रंग रूप के हिसाब से ठीक लगा हस, नंबर मिलही बेटा। ते खड़े हो तो रे, एक प्रश्न पूछत हंव बेटा। बिंदास पूछ। सीता ले कोन चोराइस बेटा? मैं तोर दाई कसम नइ जानंव। अरे कहीं कमीना, मोर दाई कसम खाबे रे बदतमीज। अरे सीता ले कोन चोराइस हे बेटा? त ओला पूछत हंव, तोला पूछत हंव रे। सीता ल मैं चोराय हंव गुरुजी। ते चोराय हस? जी। कइसे चोराय, चल बता बेटा। वही दे, वही दे लइका मन। ए, अच्छा, ये लइका मन हे। यहाँ बड़े बड़े कर्राल कर्राल सीता ला। अरे बाप रे। एक झोरा टोरिन। हाँ। अउ पेरा म लेके पको दिन। हाँ जी। मैं 5 दिन के बाद जाके देखेंव गुरुजी। सीता ला? सीता ला। अच्छा। गुलगुल ले पाक गे। पाक गे रहय बेटा। वो सीता ल मैं धर के भगा गेंव। हाँ। ओ लइका मन ठगा गे। त सीता ला? मैं चोरा। ते चोराय। हमर बेटा खड़े हो तो रे। जी। सीता ला कोन चोराय हे बेटा? रावण चोराय हे जी। एक झापड़ मारा बताय मला। अरे, अरे। सर गधा। काय रे? सीता ल कोन चोराय हे रे? मैं हा। अरे गधा, रावण चोराय हे, रावण। रावण? हाँ जी। ओला त हम पहिली जानत रहे। जानत रहे। हमन खाए खोई शाबाश बेटा, नंबर मिल गे बेटा, चिंता मत कर बेटा। जी। ये साहू गुरुजी के रहत ले चिंता करे के बाते नइ हे बेटा। ठीक हे बेटा, शाबाश। बच्चों, आ जाओ बेटा, फाइल और पास सुन लो, मोर पास समय। का बात हे? सर। का हरे? अरे बाप रे, वो, अरे चल बे, टॉयलेट में, गुरुजी। टॉयलेट में, टॉयलेट में, चल बे, अरे पूरा बदबू यार। ए दादा, ए दादा, दादा, दादा। कइसे करथस रे? ए दाई, ए दादा। भाई, क्लिप ला खोल दे रे, नीचे क्लिप। ये रे। ओए। ते के महीना के माल ला रोके बे, बिनसुल के बस्सात हे। ओ पका नहीं। धो ना रे। बस्सात हे वो। धो रे। पानी ठंडा हे रे। नी धोस रे। नी जमे। अरे, अरे। अरे, ये का करत हस बेटा? घोसरत। घोसरत हे, पानी नइ मिले रे कमीना। ठंडा हे। ठंडा, ये कहाँ बाहर बइठे रहिस रे? ओ तरिया के ओ पार परिया में। तरिया के ओ पार परिया में। अरे, स्कूल के बगल में लेटरिन रूम बने हे, जी। शौचालय बने हे, वो तुम्हरे मन बर बने हे बेटा। जी। बाहर जगह बाहर बइठे से का होथे? बड़े बड़े मच्छर पैदा होथे, अउ मच्छर जब आदमी ला चाबथे रे, तो अनेक अनेक बड़े बड़े मलेरिया बीमारी होथे। आज के बाद खुला में शौच नहीं करना बेटा, गांव निर्मल बनाना, स्वच्छ भारत बनाना। बच्चों, आजा बेटा, फेल और पास सुन लो। भारी नंबर से ज्योति बेटा पास, जी सर। भारी नंबर से अमर बेटा पास, और मेरे लिए जुगाड़ करके रखना बेटा। और तुम पूरा क्या गया बेटा? हाँ, सर। आने वाला 2 तारीख का फीस भरना, परीक्षा में बैठना, उसके बाद मेरे पास आना बच्चों। जाओ बेटा, छुट्टी है बेटा। Yes sir. और तुम 2-0 फेल, 3-0 फेल, तुम दोनों गधा हो गए रे गधा। गुरुजी। हाँ। पास करा देना, कुकरी खवाहूँ। अरे ओ बदतमीज, हम तेली लोग कुकरी नहीं खाते हैं बेटा, नहीं खाते। जाओ बच्चों, छुट्टी हो गया बेटा, जाओ रे। ए रे, ओए। हमला दुए झन ला पास होय। दुए झन ला पास। हमन ला तो होशियार कोईच नहीं। नहीं हे। अइसे करथन यार। कइसे करबो? ये पढ़ई लिखई में कोई मजा नहीं हे। नहीं हे, नहीं हे। तेकर ले आज के बाद पढ़ना लिखना। चल रे, कोई शहर में जाबो। भैया। हाँ। अउ कुली कबाड़ी कर। चल, चल। कहाँ जात हो रे? का करबे बाबा? हाँ। हमन स्कूल पढ़े बर गेन गा। हाँ जी। ये में ले वो में पढ़े। अब्बड़ पढ़े बेटा। लेकिन तीन अंडा में फेल हो गेन गा। एमे ले ओमे पढ़े हो, तीन अंडा में फेल? फेल। मने गधा। हाँ, वोसने, वोसने, वोसने। गधा हो गे त कहाँ जात हो रे? बाबा। हाँ। कमाए खाए बर चंद्रपुर जात हन गा। कमाए खाए बर चंद्रपुर? चंद्रपुर। त तुमला गांव में काम नहीं मिले रे? ये डहर काम नी जमे बाबा। नी जमे? आहा। अरे मैं सिखा देहूं बेटा। का, किसानी काम? किसानी काम जी। चल बाबा। अरे किसानी काम राजा काम हे बेटा। राजा काम हे? त जी। चल बाबा। इला का कथे जानथस? का कथे गा? धर ले रापा अउ कुदारी गा किसान। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना। आज डिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना। धर ले रे कुदारी गा किसान, धर ले रे कुदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज डिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना। ये सही। कइसे देखथस का नहीं देखथस हो? का सो? का होगे तोला? तोला मरे ल भाय हे कि जिये ल भाय हे? त मैं हा तोला कथों, हाँ। अधिक पन मेड़ में रेंगत हों त नी दिखत होबे अउ रापा ल मोर बर उठाथस। अरे त रापा जब खपट के उच गे हे, तब वो कहाँ तोर ऊपर गिरतिस बता? भइगे, भइगे, रहन दे। बाँच गे। काबर तिर रहत हस तेला त मैं जानतेच हों। बासी ल खा के जाबे सियान के, मार रापा ल धर के आ ले हे। हाँ, हाँ, अउ जानो मानो वहाँ पहाड़ ला उधार डरे हे, तइसे रापा ल उठावत हे। तैला तो डोकरा बा पटे हे। कते ल कमा हस? ये गड्ढा ला। भइगे ओला त काली कमा हन ते हरे। कते ल काली कमा हस? काली कमा हन नित का। बिहने का भिड़े हों, अब ते गिजिर गिजिर दांत ल मत निकाल। आई, बता दूं। त खुशी के बात हे, त कहीं निहास बसिया। हाँ, हाँ, मोला भूख लागत हे। त तोला खुशी उसरे हे। आई तहूँ सुनबे, तहूँ हाँस डारबे वो। काला? ये दे वो, हमर घर पढ़े ल गे हे, ते फोन लगा रिहिस सियान। हाँ? फोन लगा रिहिस हे वो। का कहत रिहिस हे वो? आई, ये दे माँ, मैं पढ़े ल गे हों, त मोर पढ़ाई ह पूरा होगे कहिके फोन लगा हे वो। अरे? फेर एक ठन चिंता के बात घला किहिस सियान। का चिंता वो? ये दे वो, का के फारम भरे हों कहे दई। अच्छा। तब आज सांझ तक ले 5000 पइसा भेजे ल कबे बाबू ल कहे। 5000? 5000 कहे। ए भगवान, अरे बनी भूती करके त हमन जियत हन वो। सही बात हे वो। त 5-5 हजार रुपया वो बताथे ते में तो 5 रुपया मोर कर नहीं हे। कसनो भी करके कोई डहन ले जमा के आज 5000 भेज दूं त कहाँ ले जमाबे? सुना त सियान। कोन ला मांगबे? ये दे मैं आज बिहने ल बोरिंग में पानी गे रहेंव वो। हाँ, हाँ। तुमन ओतिक जान खेत डहन चल दे रहेव। हाँ, हाँ। त कोतवाल ह हाँका पारिस हे। कइसे वो? भगवान ह अनजाने असन हमर गांव में वह कहाँ ले दाऊ आहे कथे दाई। हाँ, हाँ। वहू दाऊ ह भगवान बन के हमर गांव में आ गे हे वो। हाँ, हाँ, हाँ। त जोन जोन गरीब किसान मन ला पइसा कौड़ी के जरूरत होही, ते मन आके लेग जाहू कहिके कोतवाल ह हाँका पारिस हे। बने सुने हस ना? बने सुने हों दाई। बनेच हे, काबर सब गरीब मन ला पइसा बांटत हे ना, बने धनवान आदमी होही वो। सही बात हे। एक काम कर तो। का होगे? वो बड़े बोरा तेला खाली कर तो। भाई कइसे करबे वो बड़े बोरा ला? एक बोरा लानहूं बतात हों मैं। ये दाई। हाँ। तहान एक बोरा ल दे डारबे वो। त ओला अउ दे लागही वो। ब्याज में वो तोला कते फोकट में दिही। ते ब्याज पइसा के बोरा छोड़ दे। भाई। अरे महीना के महीना पीला फोरे आय वो ब्याज पइसा। भाई। दे सकबो त ठीक, अउ नी दे सकबो त का होही? त ये दे हमर घर, हमर हो दे कहीं नौकरी वोकरी में लगत होही त अही त नी देबो वो। अरे का ठिकाना दादा, कब अही, कब लगही? हई, ले। महीना भर के ओला मांगबे हे। कोई बात नहीं हे, कहाथस त मैं जाके लानथों, कतिक लानहूं? 5000 ले उपराहा मत लाबे। हाँ, हाँ। अउ लाबे नहीं, हाँ। तेला ओ दे मास्टर ह भेजथे कथे मोबाइल में, ओकरे कर भेजवा देबे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। ले ठीक हे। मैं जाथों। बड़ा लइका पइसा मांगा। अच्छा, रिच बिल्डिंग हरे। हाँ, हाँ, बने हे, बने हे। अरे, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम। बोल। भारी डांस करत हस यार। हाँ, हाँ। अरे मैं वो दाऊ जी करा जात हूँ जी। दाऊ जी करा? दाऊ जी ल जानथस? का काम लेके जात हस गा? अरे पैसा के जरूरत पड़े हे मोला। पैसा? हाँ, हाँ। कतना पैसा चाहिए? अरे 5000 रुपया मांगूं। 5000? टेंशन मत ले, मैं दाऊ के मुनीम हूँ, मुनीम। मुनीम हरस? जितना पैसा लगे ले जा। अरे जय राम मुनीम, जय राम, जय राम। अच्छा आदमी मिल गया यार। हाँ, हाँ। तोला 5000 के जरूरत हे। हाँ, 5000 के जरूरत हे। अइसे कर, दाऊ जी ल आन दे। हाँ। ओकर बाद ते पैसा ले जाना। अच्छा, कहाँ गे दाऊ जी हा? मोर दाऊ जी हा, ये अभी इहाँ गे हे, गुंडरदेही, गुंडरदेही। गुंडरदेही गे हे? गुंडरदेही। कब आही? अभी आनेच वाला हे। देख मुनीम, आही त बता देबे। मोर दाऊ जी हा अतना दयालु हे बाबा। बने हे, बने हे, बने हे। अतना दयालु हे गा। हाँ, हाँ। माँ कसम, दूसरा के ल खा दिही फेर खवऊ ल नी दे। हाँ, बने हे बेचारा, हाँ। इतना दयालु हे मेरा दाऊ। हाँ, हाँ, हाँ। चलो, जेन जेन ला पैसा के जरूरत हे, जल्दी आ जाओ। अब इनमें फाइल खुला हे, आ जाओ, आ जाओ। कौन है भाई? कौन है हराम? क्यों रे मुनीम? मैंने तेरे को क्या बोला? फसल देखने को बोला, कुर्सी में बैठने को बोला। देख कर आ गए दाऊ जी। अच्छा, फसल देख कर आ गया। आ गए। हमारा फसल कैसा है? अच्छा है। और बोर का पानी कैसा है? अच्छा है। और वो हमारे चना का फसल कैसा है? हाँ, वही बीमारी है, बीमारी। अच्छा, हमारे लिए कुर्सी लगाओ, उसके बाद बात हाँ, हाँ, चल बैठ, बैठ। अच्छा, लग गया। जी। अच्छा, ये बताओ। हाँ। मेरे घर हाजिरी, मेरे घर में कोई मेहमान आया था। आया था। कौन सी गांव का है? यही गांव। जय राम दाऊ जी, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम। मिही आय रहेंव दाऊ जी। आप ही आए थे? जी। कौन से गांव रहते हो? ये अर्जुनी के हूँ दाऊ जी। अच्छा, तुम्हारा नाम क्या है यार? बुद्धू राम। अच्छा, वो बुद्धू राम कहते हैं यहाँ पे हो? जी। बोलो बुद्धू राम, किस बात के लिए आए? अरे दाऊ जी। हाँ। सुने हूँ कि हमर यहाँ दाऊ आहे ते सब गरीब मन ला पैसा बांटत हे करके दाऊ जी। अरे दे तो रहे हैं यार। तो महू ला पैसा के जरूरत पड़े दाऊ जी। अच्छा। ज्यादा नहीं, मोला 5000 के जरूरत हे। बुद्धू राम। जी। तुम्हारे पास जमीन जायदाद है, लेकिन गरीबी स्थिति में कमा नहीं सकते। हाँ। का करबे दाऊ जी? एक काम करो बुद्धू राम। हाँ। तुम्हारे जमीन को मेरे हवाले कर दो। अरे मेरे से जितना पैसा लेना है, पैसा ही ले लो बुद्धू राम। कैसे बात करथस दाऊ जी? हाँ। अरे खेती बाड़ी बेच के मैं अपन जीवन यापन करहूँ दाऊ जी। अच्छा, अच्छा। एक झन मोर बच्चा हे दाऊ जी। अच्छा, तुम्हारा बच्चा भी है? हाँ, हाँ। बच्चा के लिए जमीन जायदाद बचाना पड़ता है यार। बचाना पड़ता है। हम पैसे देंगे, एक ही शर्त, हम पैसे देंगे। जी। कौन सी तारीख है? तारीख तो मोला मालूम नहीं हे दाऊ जी। 9 तारीख है। जी। आने वाला 9 तारीख को ला कर दे देना, मांगने की जरूरत नहीं बनना चाहिए। अरे मोर लइका पढ़े ल गे, अच्छा, वहाँ दस्तखत ले लो। दे देहूँ मैं। ए बुद्धू राम, ओए। चल दस्तखत कर बेटा। मोला लिखे नहीं आय मुनीम। आय? अंगठा वाले हूँ जी, अंगठा वाले। त ओकर बात कहींच नहीं। ए बाबा, ओए। ए अंगठा म का लगथे गा? हाथ तरे मुनीम, अड़ी बड़ डब्बा सही पेट, पेट, पेट। हाँ, पेट, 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 पेट। लान। त वो पेट ला त मैं धरे हूँ। ले लान न जी। चल दबा बल्लू, दबा। अरे हो गया रे मुनीम। हो गए, हो गए, हो गए। दस्तखत दे दिए ना? हाँ, हाँ। आप पैसे को घर में लगाना, कहीं इधर उधर मत। नहीं, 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 नहीं। चलो। ये मास्टर। हाँ जी। अरे, ये मोर लइका अमर करा, तेला भेज देबे गा। हाँ, हाँ। अरे, बहुत बड़ा जरूरत पड़े हे। अरे वो मुनीम, जी। हमने बुद्धू राम को कितने पैसे दिए? 5000। 5000, और उसमें हम एक जीरो लगाएं, कितना बनेगा? 50,000। 50,000, उसका नाम बुद्धू। और काम भी बुद्धू। वो हमारे चरवाहा किधर गया? हाँ। बुला उनको, मैं काम कहाँ गए रे? ए, चल, आना भाई। आ जा। अरे, अरे। अरे। अरे ये चरवाहा। काय मुनीम? अउ रांधे हों आलू अउ बरी। हो रे, हो रे। अउ तोर मौसी चुचरे जरी, जरी। ते मोर मौसी ल कबे रे? ये रे। ओए। तोला दाऊ जी बलात हे यार। दाऊ जी बलात हे? दाऊ जी बलात हे। चल, चल, चल। अरे, अरे। हेलो, अच्छा कौन? ज्योति बेटा, बोलो बेटी। अरे क्यों, क्यों आ रही है बेटा, स्कूल छोड़कर, पढ़ाई छोड़कर क्यों आ रही है? अच्छा, घर आने के बाद। अच्छा ठीक है, हाँ हाँ ठीक है, मैं अभी भेज देता हूँ, दोनों मुनीम को बस स्टॉप भेज देता हूँ बेटा। ठीक है बेटा, गाड़ी बैठ गया हो ना? ठीक है बेटा, ओके बेटा, ओके। अरे मुनीम चरवाहा। जी। तुम दोनों जाना बस स्टॉप। हाँ, हाँ। मेरा बेटी पढ़ने गई रायपुर, रायपुर, रायपुर। तो दाऊ जी। हाँ। हम तो टूरी ला कभू देखे हन। हाँ। ना वोला चिन्हे हन। सही बात है। त कइसे लानबो? अरे दाऊ का लड़की कहत लागे यार, लाखों में एक है। लाखों में एक? हाँ। ये रे। ओए। लाखों में एक, एक टूरी। हाँ। मतलब अब्बड़ सुंदर। ये बात। सुंदर। अउ कइसे दिखथे का टूरी हा? कइसे दिखथे? ठक ठक ले मुंडी। अरे ओ बदतमीज, हम जैसे ऊंचे पूरे हैं, जी। वैसे हमारे लड़की ऊंचे पूरी, गोरी नारी सुंदरी है। अउ ओकर का नाम हे? अरे उसका नाम है कुमारी ज्योति। जाओ। ज्योति, ज्योति, चल रहे। आज देखिए, मैं तो अपने बाबूजी को फोन की ठीक 12 बजे आने के लिए। अरे यार, लेकिन तो यहाँ पे कोई नहीं है। अरे, हमें सामने चल के देखना चाहिए। अगर कोई दोस्त मिल जाए ना, तो अपना साथी बना के जरूर साथ चलूंगी। आइए सुनैना जी, आइए सुनैना मिस्टर। ओ my God, देखिए, कुर्सी पे खड़ा है और सीटी बजा रहा है, और ये कमीना कुत्ते के समान खड़ा है। हव, मैं बिसनखिया कुकुर हूँ, आह, कोकन हूँ। आइए सुनैना जी, आइए सुनैना जी, नालायक कहीं का। हो गे रे, का हो गे रे? मैं नो हों, ओदे, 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 ओदे। आइए, चोरी इडियट। अरे दूसरी बात नहीं सकते नालायक कहीं का। आ, ये रे। ओए। ए ह गुड्डी ए, गुड्डा ए। चोरी स्टूपिड। अरे लड़का और लड़की को पहचान नहीं सकती। आजकल के टूरी मन ला काला चिन्हबे? क्या रे? यहाँ दे पहने हे कपड़ा। अच्छा। लेकिन पूरा लफड़ा हे। चोरी नालायक कहीं का। सुनत हस टूरी? सुनाइए। अरे गली गली में घूमत हस टूरी। अच्छा। अरे बने मिले हे मौका। ओ। अरे गली गली में घूमत हस टूरी। जी। अरे बने मिले हे मौका। अच्छा। अउ एक घांव मोला कहि दे ना वो। अजी क्या कहा जी? अपन ते मोला डौका। क्यों रे बदतमीज कहीं का? अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलते हो बीच गली खोर में। वाह। अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलते हो बीच गली खोर में। अरे हट जा मेरे रास्ते से कमीनो, तुम नहीं दोनों मेरे जोड़ में। अरे जेन रास्ता में चलथन टूरी, अच्छा। ओ रास्ता में पथरा हट जाथे। ओ। अरे जेन रास्ता में चलथन टूरी, जी। ओ रास्ता में पथरा हट जाथे। अच्छा जी। अउ ते का चीज अस वो? क्या रे? हमर मन सा तो डोकरी मन क्यों रे स्टूपिड कहीं का? जबा सबा की बात क्या करे, इडियट नालायक कहीं का। बहुत बेरा होगे बनात हस ते मोला उल्लू। उल्लू। बहुत बेरा होगे बनात हस ते मोला उल्लू। उल्लू। चल न टूरी वो दुकान में खवाहूं बाबा जी के टुल्लू। क्यों रे नालायक? अरे तू जाके खा ले बदतमीज। मुझे तो लगता है ऐसे बदतमीज के साथ बातें नहीं करना चाहिए। चलो अपने रास्ते पे चलना चाहिए। ए रे। ओए। माँ कसम, ये टूरी जोरदार हे रे। भारी जोरदार हे भाई। ये टूरी ल मैं पटाऊं का रे? पटाबे रे। ते साइड हो रे। ले पटा। मैं पटात। टूरी जोरदार, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी। रेंगथे एती ओती, पाँव म पहिने हे जूती, रेंगथे एती ओती, पाँव म पहिने हे जूती, कइसे पटाहंव हो यार। I love you. क्यों रे नालायक कहीं का? अरे मुझे I love you बोलेगा? अरे इतनी मार मारूंगी, इतनी मार मारूंगी, अपना शकल भी पहचान नहीं सकेगा। टूरी जोरदार, जोरदार, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, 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 टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी। आइए सुनैना जी। जी। अरे तुम दोनों कहाँ जा रही हो? Bus station. अरे किसको ले जाने आए? एक लड़की को। उस लड़की का नाम? ओती। अंधरा वोती नो हे रे, ओकर नाम ज्योति, ज्योति। अच्छा। अरे देखिए, मुझे तो लगता है ये तो दोनों मेरे बाबूजी के बेटे में लगते हैं। हाँ, जब मैं छोटी थी ना, इसलिए दोनों नहीं पहचान रही है। आइए सुनिए ना जी। क्या है? अरे तुम जिस ज्योति नाम की लड़की ले जाने आए ना, हाँ, हाँ। अरे वो तो ज्योति नाम की लड़की मैं हूँ। ये नहीं। हे प्रभु, हे हरि राम प्रेमानंद में ये क्या हुआ? ये तोर थोथना हुआ। ये ह वही टूरी, अरे। वही टूरी, अरे, ये वही टूरी। बाप रे, बाप रे। अच्छा, अरे देखिए मुनीम, अरे मैं तो रायपुर से आई हूँ यार। हाँ, हाँ। अच्छा बैग को पकड़ो ना जी। हाँ, दे, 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 ए, बैग ला धर, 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 धर। अरे अच्छे से पकड़ ना जी। क्यों रे इडियट? हाँ। अरे बैग क्यों ऐसे पकड़ते रे? तो कैसे धरते? अरे पीछे पकड़ते रे मुनीम। हत रे अंधरा, तोला आज ले बैग ला धरे ल नी आय। नी आय। एला अइसे मुड़ी म बोहे के रे। अरे देखिए ना मुनीम। हाँ। अरे हम ऐसे रास्ते पे चलेंगे ना। जी। अरे हमें मजा आएगा। चलो हम ऐसा कि सुना मुनीम। अरे रास्ते पे चलते हुए ना पता ही ना चली। अरे गीत का भंडार। सुनाइए। अरे दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो। बइहा बना के मोला छोड़ देबे का वो। बिजता राम टोंका ल फोर देबे का वो। बिजता राम टोंका ल फोर देबे का। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो। बइहा बना के मोला छोड़ देबे का वो। बिजता राम टोंका ल फोर देबे का वो। बिजता राम टोंका ल फोर देबे का। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, बइहा बना के मोला छोड़ देबे का वो, बिजता राम टोंका ल फोर देबे का वो, बिजता राम टोंका ल फोर देबे का, बिजता राम टोंका ल फोर देबे का। आइए सुनिए मुनीम, आइए सुनिए ना। ओ my God, ये दोनों क्या कर बने करे दाई, अइसे भक ले मारे त खप ले निकल गे। क्यों रे इडियट? अरे तुम्हें इतना खाने का शौक है तो घर में जाके नहीं खा सकती? घर में तोर दादा संग खा डारथों। ठीक है ना मुनीम? ओए। अब तो हम घर आ गए ना? हाँ। चलो बाबूजी का आवाज लगाओ। जी। लगाइए। अरे ओ दाऊ जी। हाँ, पहुंच गए, पहुंच गए। ज्योति बेटा को लेकर आया। लान डरेंव। कहाँ है बेटा? कोठा म बांध दे। बदतमीज, उल्टी सीधी। बैठो रे बाबूजी। खुश रहा बेटी, आबाद रहा बेटी। जी। और बेटी, सफर कैसा था बेटा? देखिए ना बाबूजी। क्या हुआ? अभी तो मेले मंडई का मौसम रे बाबूजी। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे इतनी भीड़, इतनी भीड़ बाबूजी। हाँ बेटी। मुझे तो एक समझ नहीं आए बाबूजी। अरे सब मेले आने जाने के लिए भीड़ चल रहा है बेटा। हाँ बाबूजी। अच्छा बोल रही थी बेटा। देखिए ना बाबूजी। बोलो बेटी। मुझे तो 10,000 रुपए की जरूरत है बाबूजी। 10,000 रुपया? आज ही पेपर की फीस की लौटानी है। अच्छा। और आज ही वापस जाना है बाबूजी। आज ही वापस जाना है? जी। ठीक है बेटा, मैं 10,000 रुपया दूंगा बेटा। हाँ बाबूजी। पर अच्छा पढ़ लेगा बेटा, अच्छा नंबर ले लेगा बेटी, जी। तो मैं अच्छे से नौकरी दिलाऊंगा बेटा। हाँ बाबूजी। ज्योति बेटा, जी। ये लो 10,000 का गड्डी बेटा, और पास में पैसा को ठीक से रखना बेटा, हाँ बाबूजी। क्योंकि चोर चमार बहुत है बेटा। जी। और सुन लो बेटी, हाँ बाबूजी। सिटी में किस टाइप के रहना बेटा, अपने रास्ता में जाना, अपने रास्ता में आना बाबूजी। किसी के साथ लगना नहीं बेटा। लगना बाबूजी। जमाना खराब होते जा रहा है बेटी। देखिए ना बाबूजी। हाँ बेटा। अभी तो मुझे लेट हो रही है। अच्छा। आपको तो मुनीम का साथ अरे वो मुनीम चरवाहा, इधर आओ। तुम दोनों लेकर जाना बेटी को बस स्टॉप। जी। गाड़ी आ जाएगी, बैठा देना, फिर वापस आ जाना। जी, दाऊ जी। ज्योति बेटा। जी, बाबूजी। जाओ, इन दोनों के साथ चले जाओ बेटा। बाय बाबूजी। बाय। बाय। Bye, bye. आने वाले कभी आए, आने वाले कभी आएंगे, लेकिन तुम कभी आओगे, लेकिन तुम कभी आओगे, लेकिन तुम कभी आओगे। पेपर छपवा दो अखबार में, पोस्टर छपवा दो बाजार में, पेपर छपवा दो अखबार में। लड़की लड़का पागल हो गए दोनों प्यार में। पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में। दाऊ तो गिस। गियो। पूरा गियो। दाऊ गियो। पूरा, पूरा गियो। अभी का कहत रिहिसे एकर ददा हा? का कहत रिहिसे? देख बेटी, हाँ। तैं सीधा रास्ता में जाबे अउ सीधा रास्ता में आबे। अब इहाँ तहाँ टूरी टूरा मन लटक गे। लेकिन हमला का करना हे दउआ? क्यों बे पागल? काय? कभी रास्ता चले कि नहीं चले बे? चुप बे। लगाऊं क्या बे? चुप बे। साले ऐसा रास्ता चलते हो बे? ओए! साला चिरकुट। लगाऊं क्या बे? मारहूं, गोबर में फेंक के चित्था जाबे। अबे पागल, इधर आ बे। ओए! अबे इधर आ। का 10 रुपया के चश्मा में हीरो समझथस का रे? क्यों बे, ऐसा रास्ता चलते हो बे? अबे ओए! ओए! झुकेगा नहीं साला पुष्पा राज। अबे इधर आ। अबे! क्यों बे, ऐसा रास्ता चलते हो बे? मेरा ताकत नहीं देखा है बेटा। अच्छा। अभी तू मेरा ताकत नहीं देखा है। अच्छा। मेरे पास इतना ताकत। अबे कितना ताकत? इतना ताकत। अच्छा, अच्छा, कितना ताकत? एक एक कट्टा ल एक एक ठा हाथ में उचाथों बेटा। अच्छा, अरे मैं समझ गया भाई। हाँ, हाँ। तुम बहुत बड़े ताकतवर आदमी हो यार। त जी। ऐसे कौन से कट्टा उठाते थे यार? वो खाली वाले कट्टा ल यार। खाली वाले कट्टा यार। अरे मैं सोच रहा हूँ इस पागल को बहुत बड़े ताकतवर आदमी समझ रहा हूँ। अब खाली कट्टा की बात करे पागल। अब मैं कहाँ जात हूँ पता। क्यों रे इडियट? कैसे कैसे रास्ते में आदमी मिल जाता है यार। अरे ऐसे नौजवान लड़की को देख के धोखा देती हो। आइंदा करोगी ना तो जरूर तुम्हारे बाबा जी के पास शिकायत करूंगी। नहीं, नहीं, नहीं। क्यों रे? वो सुनत हस ज्योति? अच्छा। धक्का मैं हा नहीं लगा हूँ। वो कौन है मुनीम? धक्का लगाने वाला कोई और है। वो कौन है? सुनत हस ज्योति? सुनाइए। अरे 1 रुपया किलो में चाउर। अच्छा। और नमक 25 पैसे। ओ। अरे 1 रुपया किलो में चाउर। जी। और नमक 25 पैसे। अच्छा। अब ये टूरा नहीं रही तोर मूड बनही कैसे? क्यों रे नालायक कहीं का? वो कहाँ है मुनीम? वही दे, वही दे, वही दे, वही दे। अच्छा, मैं तो हेलो। समझ रही थी। ठीक है, मैं पहुंच रहा हूँ, क्या बताऊँ, बस की इंतजार कर रहा हूँ। लेकिन कोई और ही। अच्छा, ठीक है, बस नालायक इडियट कहीं का। लगथे लड़की पागल है यार। अरे मैं किसी दूसरे से बात कर रहा, पागल लड़की मुझे जबरदस्ती धक्का दे रही है यार। क्यों रे अंधे नालायक कहीं का? अच्छी लड़की दिख रही, बहुत खूबसूरत। अच्छा। पवित्र की तरह, लेकिन रास्ते पे चलती ना, पूरा चूरू लग रही कमीना। अरे मैं सोच रहा इस लड़की को पागल करके, और कुछ ही कुछ बोलने जा रहा है यार। अरे मैं सामने से अच्छा से देखता हूँ लड़की कैसे यार, तो समझ में आएगा, चल कर देखना चाहिए। अरे ओ माय गॉड, अरे दिखना भी इतना खूबसूरत है यार, माँ कसम टनाटन है यार। आओ, ये लड़की ह टनाटन है। चलो एला सबो झन पोहा बना खाबो। मैं जान डरे, इकर मन के नया नया फिल्म चलत हे, फिल्म देखने से मजा आएगा। महूँ चुपचाप एदे कोंटा म बैठ के देखथों। ते कोंटा म बैठ रे। अरे मैं सोच रहा हूँ इस लड़की को पागल करके। खैर कोई बात नहीं दोस्त, अब इस लड़की से बात करूँ तो कैसे यार? अरे कुछ बहाना मार के ही बात किया जाए। हाँ। अगर उस बहाने को समझ गया तो ठीक, नहीं समझा तो उठाकर सैंडल दिखाए, फिर हो जाएगी मेरी कबड़ा यार। खैर कोई बात नहीं, मैं इस लड़की से बात करके ही देख लेता हूँ। देख ले रे, देख ले। अरे लड़की से बात करने से पहले दिल की नहीं दिमाग की जरूरत चाहिए। अरे लड़की से बात करने से पहले दिल की नहीं दिमाग की जरूरत चाहिए। और उसको पटाना है दोस्त, स्टाइल नहीं स्माइल की जरूरत चाहिए। वैसन में टूरा पक्का पटाही जी। पटाही। पक्का पटाही। पटान दे, हमर बाप के का जाही। खैर कोई बात नहीं, बात करके देख लेता हूँ। वो हेलो मैडम साहब। अरे जा जा। अरे सुनता हो मैडम? अरे कभी नहीं। अरे एक बार बात करके देख मैडम। अरे चल है। अरे सुनते हो? अरे जा जा। अरे पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। अच्छा। अरे पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। ओ। अरे होश न तुम भी रखते हो। जी। तो जवानी भरपूर हम भी रखते हैं। अरे जा जा। आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। ओ। आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। अच्छा। अरे तुम जैसे बदतमीज को कहते रे कुत्ते कमीना। हाथ तुहर सत्यानाश हो जाए रे। इही ल त हमू कथन, अरे इमली तो खाती हूँ मगर खट्टी लगती है। अरे इमली तो खाती हूँ मगर खट्टी लगती है। अब ये दोनों झन के प्यार ला देखथों तो मुझे टट्टी लगती है। इतना बड़े तिरपाल बिछाओं तोला पसंद नहीं आत रे। का करबे भाई रे, इकर प्यार ला देख के मोर पेट गड़बड़ा। चल चुपचाप बैठ, बैठ चुपचाप। अरे सुनते हो मैडम? अरे जा जा। अरे एक बार बात करके देख मैडम। अरे कभी नहीं। अरे सुनते हो? अरे चल हट। हो अब ना छुपाऊंगा, जा जा। सबको बताऊंगा। कभी नहीं। तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। जा, जा। तू है सनम मेरा प्यार, ओ मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, ओ मेरे दिल तेरे आशिक। अपना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, ओ मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, ओ मेरे दिल तेरे आशिक। एक लड़का एक लड़की थी, एक दूजे पे मरती थी। राज वफा बतलाने से वो दोनों तो डरते थे। मिल ही गया अफसाना, होने लगी मुलाकातें। ऐसे न जाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, मेरे दिल तेरे आशिक। ओए सनम मेरा प्यार, होए मेरा दिल तेरा आशिक। कहाँ चल दिन भांचा? ए भांचा। ये रे। अउ कहाँ हे वो टूरी मन, कहाँ चल दिन रे? नहीं जानो भाई। माँ कसम भाई रे। हाँ। वो टूरी मन रिहिस ना। हो। ते मस्त ठंडा ठंडा कूल कूल लगत रिहिसे। लेकिन अही। कहाँ जाही? कहाँ जाही? बैठ, बैठ, बैठ। अरे चलना चाहिए यार। अरे इस लड़की से बहुत कुछ बात कर लिया, ऐसा में जाने को लेट हुआ। ठीक है, चलते हैं यार। अजी देखिए, मुझे तो लगता है इस लड़की से बात करे बगैर ना, अरे मैं भी कॉलेज जाऊंगी नहीं। हेलो मिस्टर, सुनिए ना परदेसी। अच्छा, क्या बात है? सुनिए ना जी। अरे सुनाइए ना जी। अरे आपका नाम क्या है जी? अच्छा अच्छा, मेरा नाम जानना चाहते हो? अच्छा। ऐसे तो मेरे माँ और बाबूजी नाम रोबी अमर नाम रखा है। अरे कितने तुम्हारे नाम है अच्छे अमर। ओ। अरे तुम अभी कहाँ जा रही हो? अभी तो मैं रायपुर शहर जा रहा हूँ। ओ, अरे मैं भी रायपुर कॉलेज में पढ़ती अमर। अच्छा। लेकिन तुम तो कहीं दिखाई नहीं दी अमर। लगथे लड़की, आप भी तो दिखाई नहीं दिया। जी। लगथे लड़की मेरे से परिचय ले लिए यार, हम भी इस लड़की से परिचय ले लेते हैं। हाँ, अमर। अरे सुनते हो मैम साहब? सुनाइए। आपने तो मेरा परिचय ले लिया। जी। आपका भी परिचय बताइए ना। ओ, तो मेरा नाम जानना चाहती हो अमर? जी। अरे मेरा नाम तो ज्योति है अमर, ज्योति। अच्छा, अरे सुनते हो ज्योति? सुनाइए। अरे कितना प्यार से तुम्हारे माँ और बाबूजी नाम रखो ज्योति। अच्छा। और तुझे बनाने वाले भी क्या बनाए होगा? ओ। अरे 6 महीने का छुट्टी लेकर बनाए होगा। जी। वो भी किसके लिए? किसके लिए? वो भी मेरे लिए। हाव, फोकट में पा डरेस रे रोगहा। अब ये टूरा हे, टूरी ला का कथे? मेरे लिए। त का मैं ठेंगवा ल चाटों? इही ल त कथे, एक ठन केरा ला के झन ला बांटो, एक ठन केरा ला के झन ला बांटो, अउ तोला तो ये टूरी मिल गे, त का मैं लौड़ी ल चाटों? सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? मैं तुमसे एक बात बोलना चाहती हूँ, तुम तो बुरा तो नहीं मानोगे ना? अरे कैसे बुरा मान जाऊंगा? सुनते हो अमर? अरे सुनाइए ना जी। I love you. I love you too. वाह रे केड़ी, अब ये टूरी हे, टूरा ल का कहाथे? आई लू ब्लू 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 ब्लू। इही ल त कथे, अरे दिल एक कोठा है और तुम उसका भैंसी हो। अरे दिल एक कोठा है और तुम उसका भैंसी हो। अरे माँ कसम ज्योति, तुम झौहा झौहा गोबर देती हो। क्यों रे नालायक कहीं का? अरे जबान संभाल के बात करें यार, इडियट मोटू। अरे सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? अरे तुम कितने अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। अरे ऐसी कौन सी बात है? सुनते हो अमर? अरे सुनाइए ना जी। सुनिए ना। हो हो, हो। हे, हे, हे। सुन सुन मोर मया पीर के संगवारी रे। आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीरत के संगवारी रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। राजा तहीं मोर राजा, राजा तहीं मोर राजा, के तोला आँखी मा लगा लूं गजरा, बना के तोला आँखी मा लगा लूं गजरा। तैं सपना के सुनरी फुलवारी रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीरत के संगवारी रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। हाय अमर। हाय ज्योति। अरे तुम कितनी अच्छी, तुम कितनी प्यारी हो जी। तुम भी कितनी अच्छी, कितनी प्यारी हो जी। सुनते हो जी? हाँ ज्योति। मेरी तो जी चाहते मैं आपके साथ अभी चले जाऊं जी। मेरा भी मन करे कि तुमको अभी लेके जाऊं ज्योति। ले जाने के बाद तो धोखा तो नहीं दोगे ना? नहीं देंव पगली। मैं आपके साथ जरूर चलूंगी जी। सुनते हो ज्योति? हाँ जी। तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहांव राजा, मोला पदासी लागत हे। सुनत हो राजा? हाँ ज्योति। तोर मोर मुलाकात होहे जोड़ी, तब ले मोला खाय ल भाय। हाँ ज्योति। न मोला पिये ल भाय। ओ। खाथों तहन मोला भूख नी लगे। हाँ ज्योति। सुतथों तहन मोर पुट ले नींद ह पर जाथे। अच्छा। तोरे सुरता आथे राजा। अरे पगली, तो एक ही मुलाकात में खाना पीना छोड़ देगा तो कैसे बनेगा ज्योति? का करबे जोड़ी, नंगत जाड़ ह लगाथे, असने पोटारे रहितेंव तइसे लागथे राजा। ऐसे का ज्योति? हाँ जी। सुनते हो अमर? हाँ ज्योति। इस मुलाकात का क्या होगा जी? इस मुलाकात का मुझे एक पप्पी चाहिए जी। सुनते हो अमर? हाँ ज्योति। तुम एक पप्पी की मांग करते हो ना? हाँ। तुम तो जी चाहे ले सकते हो तो अमर। ले लूँ ज्योति? ले लो ना जी। क्यों रे इडियट नालायक कहीं का? अरे कितनी बदबू आ रही तेरे मुंह से, बदतमीज। अरे कभी ब्रश किया रे नालायक? माँ कसम कका, मोर जिंदगी में पहली बार कोई टूरी ला चूमे हूँ जी। सुनते हो ज्योति? हाँ जी। हम दोनों बहुत कुछ बात कर ले ज्योति। हाँ। ऐसे हमें जाने को लेट रही ज्योति। हाँ जी। तो हमारे पहला मुलाकात का क्या होगा जी? क्या होगा जी? हमके किस चाहिए जी। ये दाई, मैं मर गया हूँ दाई। तुम तो एक किस कहते हो राजा। जी। मैं तो तुमको 22 किस देने के लिए तैयार हूँ। अच्छा, तो ठीक है ज्योति, दे दो। ले लो ना, ये ले। अरे मैं सोच रहा हूँ अपने ज्योति के साथ बात करूँ करके, ये पागल किधर से आ गया? ये रे। ओए। माँ कसम, ये टूरा रुक जी छुट्टा हे रे। कैसे रे? धन तो मोर गाल ल अइसे टेड़गा करे। हाँ। नी तो रोगहा चूम चूम के आधा कर डारतिस। ओ, फेर भाई रे। ओए। तोला कैसे लगिस रे? मोला तो हाड़ा हाड़ा रे। हाड़ा म झपाबे त हाड़ा हाड़ा नी लगही रे। अउ ते पोटा रे, तोला कैसे लगिस रे? मोला रे? हाँ? मोला तो गुदू गुदू रे। अउ वो टूरा का सोचे रहिस? का सोचे रहिस? मैं मस्त ज्योति ल पोटारे हूँ। हाँ, हाँ, हाँ। ओ कहाँ ज्योति ल पोटारही? हाँ। वो तो बड़े वाले जोता ल पोटारे हे। नी पाय। नी पाय, नी पाय। बैठ, बैठ, बैठ। बैठ रे। सुनते हो ज्योति? सुनाइए। हम दोनों बहुत बड़े धोखा खाए ज्योति। हाँ, अमर। अरे मैं सोच रहा था हम दोनों आपस में बात करें करके ज्योति। अरे सुनते हो अमर? हाँ ज्योति। अरे इसको तो कहते हैं आशिकों का दिल आशिकाना है। आशिकाना है। अजी आशिकों का दिल आशिकाना है। ओ। अरे सुनते हो अमर? हाँ ज्योति। अरे इसी प्यार मोहब्बत में दिल दीवाना है। अच्छा। तुंहर गांव के टूरी। हाँ, हाँ। अउ तुंहर गांव के टूरा। टूरा, टूरा, टूरा। बस स्टेशन में का करत रहिस बताओं? बता रे, बता रे। बताओं का? बता रे, बता रे। टेंगे, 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 टे, टेंगे, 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 टे, टेंगे, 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 टे, टे, टे। अंधरा गतर के। ये का टेंगे, टेंगे? नी जमिस। हट। ले बैठ, बैठ, बैठ। सुनते ज्योति। सुनाइए ना अमर। अरे दिल एक मंजिल है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। अरे दिल एक मंजिल है, तुम उसकी मूरत हो। ओ। अरे भगवान की कसम। जी। तुम बहुत खूबसूरत हो। ओ, इही ला का कथे? अरे धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी डूम। धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी डूम। ओती जान के प्यार करत हस बेटा, एकाध घांव तो चूम। सुनते हो ज्योति? सुनाइए। हम दोनों बहुत कुछ बात कर ले ज्योति। हाँ, अमर। ऐसे में जाने को लेट रही ज्योति। अरे, तुम जाने की बात कर रही हो? हाँ ज्योति। लेकिन कब मिलोगी अमर? अच्छा, तुम मिलने की बात करते हो? हाँ। मिलेंगे तो फिर इसी जगह मिलेंगे ज्योति। ओ, हाँ ज्योति। तो जाते हुए सुनते हो अमर? अरे सुनाइए ना जी। सुनिए ना जी। ओ जाने वाले लौट के आजा, ओ जाने वाले लौट के आजा, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना। ओ जाने वाले लौट के आजा, ओ जाने वाले लौट के आजा, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना, वादा भूल न जाना। वादा भूल। अरे वाह मुनीम! जी। ऐसे कौन सा बात का खुशी नजर दिख रहे हो यार? दाऊ जी। क्या हुआ? यहाँ मंडई के उपलक्ष्य में। अच्छा। एक से एक हीरो हीरोइन आए थे। कौन हीरो हीरोइन आए थे? मंदाकिनी आई थी, खुशबू आई थी, वहू रिहिस, महू रेहेंव। अरे वो सभी कलाकार आए थे। जी। अरे वो कलाकार को मेरे से मिलाना था यार। नंबर नहीं था। अरे वो हम तो नाच गाने डांस में भूल गया। जी। कौन सी तारीख है? आज तो 9 तारीख है। 9 तारीख है, हमने बुद्धूराम को डेट दिया, 9 तारीख का पैसा लाना ऐसा करके। लाना। कोई नजर नहीं आ रहा है। नहीं आ रहा है। बुद्धूराम भूल गए। दाऊ जी। चलो चलते हैं बुद्धूराम। दाऊ जी। क्या है बेटा? मैं आपको एक छोटे से बात बता था दाऊ जी। मेरा ध्यान उड़ गया है कि 9 तारीख को मेरे घर में डिलीवरी का काम है दाऊ जी। जा बेटा, डिलीवरी निपटा देना। हाँ। और ड्यूटी में आना। जी। अगर डिलीवरी में जितने भी पैसा लग जाए, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, मेरे यहाँ से ले जाना और डिलीवरी निपटा देना। भगवान खुशी रखे। चले। चलो चलते हैं बुद्धूराम के घर। दाऊ जी, चलो। चलो। चलो बुद्धूराम के घर। हेलो। यही मकान है। हाँ, ये हरे, ये हरे। मकान तो बहुत अच्छे बनाए हैं यार। बहुत अच्छे। और किसके पैसा बनाए हैं? हमारे पैसा। हमारे पैसा बनाया है। जी। ऐसा में काम नहीं चलेगा मुनीम। नहीं। चलो बुद्धूराम के घर अंदर घुस जाते हैं। अंदर। रुपया रकम धरे 9, 2, 11। अरे वाह बुद्धूराम। जय राम दाऊ जी, जय राम। जय राम करने के काबिल नहीं हो बुद्धूराम, लगता है तुम भूल गए हो। कौन सी तारीख है? तारीख तो मोला मालूम नहीं है। क्या मालूम रहेगा बुद्धूराम? खाने के टाइम याद रहता है, देने के टाइम भूल ही जाते हो। नहीं, नहीं भूला हूँ दाऊ जी। 9 तारीख है बेटा, 9 तारीख। जी। लाओ पैसे लाओ बुद्धूराम। दाऊ जी। हाँ। मोला 2 दिन के समय दे दाऊ जी, मोर लइका काली आही, मैं तोर पैसा तोर घर। बुद्धूराम, पैसे देने भी जानता हूँ और पैसे लेने भी जानता हूँ बुद्धूराम। हाँ, दाऊ जी। अब तुम्हारा पैसा कितना हो गया मालूम है? नहीं दाऊ जी। ब्याज मुद्दल सहित 50,000 रुपया बन गया है। कैसे बात है दाऊ जी? बुद्धूराम। दाऊ जी, मोर लइका कल आही ना, मैं तोर घर में पहुंचा देहूं दाऊ जी। बुद्धूराम! एक केस का बदला गंजी बर्तन नहीं है बुद्धूराम। हाँ, दाऊ जी। केस का बदला गंजी बर्तन नहीं है बुद्धूराम। दाऊ जी। पैसे के बदला पैसे, पैसे, पैसे। तेरे कमीने कुत्ते। दाऊ जी। क्या पैसा दे सकेगा रे? दाऊ जी। बुद्धूराम। मारे पीटे पैसा नहीं छूटा दाऊ जी। ए, शमशान घाट का मुर्दे, खड़े खड़े क्या सोच रहे हो? हाँ, दाऊ जी। हमारे खाते लाओ और इस कमीने कुत्ते से दस्तखत ले लो। नहीं। दस्तखत दे दो बुद्धूराम। दस्तखत मत लगवा मुनीम। हाँ बुद्धूराम, दस्तखत दे दो। दस्तखत मत लगवा मुनीम। चल दस्तखत दे। मैं पैसा वैसा काबर करत हस? अरे चुप! खाने का समय ठीक लगा, देने के लिए खिटखिटा रहे पागल। वइसन बात नो हे मुनीम। ते वइसन काबर? दे दिए ना। अच्छा किए बे बुद्धू राम। दादाजी। तुम जैसे कमीने के लिए कमीने नतीजा मिलता है बुद्धू राम। हाँ, दादाजी। और मैंने उसी समय बोला बुद्धू राम, तुम्हारे जमीन को मेरे हवाले कर दो और जितना पैसा लेना है मेरा से पैसा ले लो, बोला कि नहीं बोला? बोले हे दादाजी। बेटा, अभी भी समय है बेटा, अगर इज्जत बचाना चाहते रे कमीने कुत्ते, इसी समय पैसा दो बेटा। नहीं दादाजी। तो मैं वो हाल करूंगा। ये क्या है बुद्धू राम? कमीने कुत्ते, अभी भी समय है, पैसा लाओ बेटा, नहीं तुम्हारा शरीर को चिथड़े चिथड़े। तुमन अइसन पाप काबर करत हो दाऊ जी? हमन भले गरीब हन, लेकिन तुंहर पैसा ल ए बुढ़िया, मेरा रास्ता साफ करो। क्या मरने आई है? मर जाएगी, कट जाएगी। कौन है बुद्धू राम? ये मोर धर्म पत्नी। तुम्हारा धर्म पत्नी है। तुम्हारा धर्म पत्नी ने पैसा के लिए नहीं आई थी। हाँ, दाऊ जी। पैसा के लिए तुम आए थे कमीने। मैं आया हूँ, दाऊ जी। क्या पैसा दे सकेगा रे? न तेरे पास पैसा है, न कोई सामान है। और ये दाऊ क्या लेकर जा रहा है? ये तेरा मकान, नहीं, दाऊ जी। तेरा जमीन और तेरे जायदाद। तुमन अइसन पाप काबर करत हो दाऊ जी? अच्छा, भीख मांग रहे ना, तुम्हारा स्वामी का जान का भीख मांग रहा है और ये दाऊ का फर्ज बनता है भीख देने का ना। ऐसा मारूंगा रे कमीने कुत्ते। जी। माछी मारे हाथ गंदा, दाऊ का काम नहीं। अरे दाऊ का तो वसूल हो गए यार। हो गए, हो गए। मरने दो कमीने को। और इसी को कहते हैं बुद्धू राम, धोबी का कुत्ता ना घर का होता है ना घाट का, ना तेरा मकान, ना तेरा जमीन, ना तेरा जायदाद। चलो चलते हैं हमारे हवेली में। चलो, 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 मरने दो। वाह, दाऊ जी। हे भगवान, वाह मालिक, वाह दाऊ जी। आज मोला 2 दिन बर समय दे सके दाऊ जी। आज 5000 के जगह में 100 बढ़ा के 50,000 बना दे। वाह दाऊ जी, आज मोला गरीब आदमी ते भिखारी बना के रख दे दाऊ जी। ते सोचत होबे दाऊ जी कि मैं अच्छा काम करेंव करके, लेकिन ते अच्छा काम नहीं करे दाऊ जी। आज मोर जैसे गरीब आदमी ल ते आज मारपीट के घर से बाहर कर दे, अउ मोर खेती बाड़ी घर दुआर ल अपन नाम कर ले दाऊ जी। ये अमर के माँ। का होगे सियान? एकरे बर मैं तोला कहेंव वो, अरे बड़े आदमी कर ले पैसा नहीं लानन वो, ना जाने नहीं दे सकबो त का कर दिन का कहिके। हमर लइका यही नौकरी में लग के ही तहाने दे देबो कहे, देखे। आज हमला समय दे नहीं सकिस अमर के माँ, आज हमला मार के घर से बाहर कर दिस, अउ आज हमर खेती बाड़ी घर दुआर ला अपन नाम कर लिस अमर के माँ। अब हम जान ते जान कहाँ अमर के माँ, आज हमर लइका यही, अउ माँ बाबू कहाँ कि हमला खोजही अमर के माँ, हमला नहीं पाए अमर के माँ, नहीं पाए। ते इही में रह रहा, मैं जाके अपन गांव के पटेल भैया ला अपन समस्या ल बताहूँ। अरे कोई सलाह बताही तो ठीक हे वो, अउ नहीं त हमर मन के तो मरना दिखतेच हे अमर के माँ। ले जाओ सियान। ये पटेल भैया। कोन हे जी? ये बुद्धू राम ओ भाई। बुद्धू राम? हाँ भैया। कैसे आज रोत गात आथस जी? का करबे भैया? हाँ। वैसे मोर करा समय आहे गा। का समस्या आगे भाई? अरे बाप। जय हो, जय हो। शांत रह, शांत रह। ले बता। भैया। हाँ। ये हमर गांव में दाऊ जी आहे, तेला जानतेच हस। वो जानत हों। ओकर कर ले मैं 5000 रुपया ला रहेंव भाई। अच्छा, कर्जा में? कर्जा में गा। हाँ। अरे मोर लइका के पढ़ाई में थोड़ा सा काम रहिस हे। हाँ। तो ओमे 100 बढ़ा के 50,000 बना दिस भैया। 100 बढ़ा के 50,000 बना दिस, ओ दाऊ जी यार। अब मैं अड़हा आदमी भाई। हाँ, हाँ। मैं नहीं जान सकेंव, नहीं दे सकेंव भैया। आज मोला मार के घर से बाहर कर दिस अउ मोर खेती बाड़ी घर दुआर ला अपन नाम कर लिस गा। ये तो बहुत बड़े अन्याय हे बुद्धू राम। हाँ भैया। पर अब का विचार सोच के आए हस ते मोर करा? अरे तोला कोई सलाह पूछहूँ कहिके आए हों गा। ई बात ला मैं पहिली बोले रहेंव बुद्धू राम तोला। हाँ भैया। सोच समझ के ही कर्ज लेना चाहिए। हाँ। है नी? हाँ, जितना शक्ति उतना भक्ति। कैसे करबे भैया, जरूरत पड़ी तब मांगे। अबे दे, फिर मोर करा आगेस ना, हाँ। तब मैं का सलाह देहूँ तोला? हाँ भैया। मोर सलाह एके ठन हे। हाँ। चल जाबो थाना। थाना? हव। हे भगवान, मोला ये उमर में थाना जाए बर लगही गा? जाए ला पड़ही ना भाई, समस्या के समाधान करना हे तो। हे भगवान। मैं एकर सेती बोलत हूँ, काबर आजकल सियान मन के नहीं चले गांव में। नहीं चले ये सब भैया। नौजवान मन के चलथे। हाँ। आजकल लिटिल पैक वाले हो गए हे। हाँ, हाँ, हाँ। सियान सरपंच पटेल के नहीं चले। एकर सेती कथों कि चल जाबो थाना अउ रिपोर्ट लिखवाबो। चल भैया। चल। चल दादा, बने बात ल बताथस गा। अब थाना वाले मन आही, अउ का करी? अच्छा हवलदार। जी सर। इधर आ। थाना में अच्छा ढंग से ड्यूटी करना। ठीक है सर। पिछले बार तेरे लापरवाही से दो कैदी भग गए थे। इस बार नहीं होगा। इस बार ऐसे गलती नहीं करना। जी सर। बाहर में ड्यूटी करना, हमारे लिए एक कुर्सी लगाओ। ठीक है सर। हम अंदर में फाइल चेक कर रहे हैं। जी सर। ठीक है। हाँ भैया। हाँ, हाँ। चल, चल, चल। अरे, मैं गरीब आदमी कभी जीवन में झूठ नहीं बोलों भैया, मैं तोला नहीं फंसाओं गा। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। कहाँ से रहे? अर्जुनी के साहब। अर्जुनी के रहने वाले हो? रिपोर्ट दे बर आहन साहब। रिपोर्ट लिखवाने आए हो? हाँ साहब। किसके बारे में रिपोर्ट लिखवा रहे हो? वो दाऊ जी के बारे में साहब। दाऊ जी के बारे में? हाँ साहब। अच्छा, आपका नाम बताइए। बुद्धू राम है साहब। आपका नाम बुद्धू राम, हाँ साहब। आप कौन हो? गांव का पटेल हो। अच्छा, देखो बुद्धू राम। हाँ साहब। किस टाइप का रिपोर्ट है, बताओ। साहब, हाँ। वो हमर गांव में कहीं बाहर से आए साहब। अच्छा। अभी 10-20 साल होथे। हाँ। अउ सब गरीब मन ला पैसा बनात रहिस साहब। हाँ। तो पैसा के बहुत जरूरत पड़िस साहब। हाँ, हाँ। महूँ जाके 5000 रुपया लाए रहेंव। अच्छा। अउ मैं 100 बढ़ा के 50,000 बना दिस साहब। 5000 लाए थे, हाँ साहब। 1 किलो लगा करके उसको 50,000 बना दिया। हाँ साहब, अब मैं 50,000 ला दे नहीं सकेंव साहब। हाँ। आज मोला मार के घर से बाहर कर दिस। अच्छा। अउ मोर खेती बाड़ी घर दुआर ला अपन नाम कर लिस साहब। खेती बाड़ी को भी अपना नाम कर लिया? हाँ साहब। देखो पटेल साहब, जो ये बुद्धू राम बोल रहा है, वो सच बोल रहा है, झूठ बोल रहा है? नहीं बोलों साहब, काबर झूठ बोलहूँ साहब? ठीक है बुद्धू राम। जी। आपका रिपोर्ट हम लिख चुके हैं। जी साहब। आपको दस्तखत करना पड़ेगा। मैं पढ़े नहीं हूँ साहब। पढ़ा लिखा नहीं है? दस्तखत करे नहीं आय साहब, अंगठा वाले हूँ। आपका नाम भी बुद्धू, आपका काम भी बुद्धू। का करहूँ साहब? पहले साक्षरता अभियान खुला था, वहाँ जाता तो कम से कम दस्तखत तो कर पाता। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है बुद्धू राम, अंगूठा दिखा। ले साहब, का करूँ साहब? ले भाई। देखो पटेल जी, आपको भी दस्तखत करना पड़ेगा। लगाओ। देखो पटेल जी, हम आप लोगों का रिपोर्ट तो लिख चुके हैं। आप जाना गांव में और गांव में जा करके पंच, सरपंच, कोटवार को सभी को इकट्ठा करके रखना। हम बड़े साहब के साथ जितना जल्दी हो सके आए के प्रयास करेंगे। देखो बुद्धू राम, हाँ। आप उस दाऊ जी को हाँ। कड़ी से कड़ी उनको सजा देना सर। उसके बारे में ठीक है पटेल जी, उसके बारे में आप टेंशन ना लीजिए। देखो बुद्धू राम, देखो बुद्धू राम। हाँ साहब। आप जाना आपके गांव में। हाँ। और जा करके अपना घर में रहना। ठीक है साहब, अब मैं घरे में रहूँ साहब। हाँ। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। ठीक है पटेल जी, जाइए, नमस्कार। हाँ। हाँ, हाँ, हाँ। सर। क्या बात है हवलदार? एक रिपोर्ट आया है सर। अच्छा, एक रिपोर्ट आया है। अर्जुनी का है सर। अच्छा, कैसा रिपोर्ट है, सुनाइए। एक गरीब आदमी है। अच्छा, गरीब आदमी है। नाम बुद्धू राम है सर। अच्छा, बुद्धू राम। दाऊ जी के यहाँ से 5000 लाया था। अच्छा, 5000 लाया था। उसमें एक जीरो लगा करके उसको 50,000 बना दिया। 50,000 बना दिया। उसका जमीन जायदाद को भी अपना नाम कर लिया है, सर। अच्छा, उसका जमीन जायदाद अपना नाम कर लिया है। जी सर। देखो हवलदार, हाँ। ऐसा केस हमारे थाना में पहले बार आया है। पहले बार आया है, सर। देखो, हमारे पास टाइम नहीं, उस गांव में फौरन पहुंचते हैं। चलो सर, चलो, पहुंचते हैं उस गांव में। चलो। चलो, चलते हैं। अच्छा, यही गांव है? यही गांव है सर। देखो हवलदार, यहाँ पहुंच गए, लेकिन एक भी आदमी दिखाई नहीं रहा यार। बुलाना पड़ेगा सर। पकड़ के लाओ उस आदमी को। ठीक है सर। ठीक है, पकड़ के लाओ। ओ बुद्धूराम। जी साहब। चलो, बड़े साहब आ चुका है, आपको बुला रहा है। हाँ साहब। नमस्कार, नमस्कार। नमस्कार साहब। अच्छा, आप हो बुद्धूराम? जी साहब। रिपोर्ट लिखवाने आप आए थे? जी। किसके बारे में रिपोर्ट लिखवाए हो? वो दाऊ जी के बारे में साहब। अच्छा, दाऊ जी के बारे में। हाँ साहब। हवलदार। जी सर। जाओ, उस दाऊ जी को पकड़ के लाना। ठीक है सर। ठीक है, तुरंत जाओ, साथ में ही धर के लाना। जी सर। ठीक है। ओ दाऊ जी। कोन हस वो, बसंती? अच्छा, मैं तेरे को बसंती नजर आ रहा हूँ बेटा। आज नी जानों वो। अरे कहाँ नी जान रे? आज दाऊ जी ह छुट्टी बताय हे। काबर? आज खेत मत जाहू रे, आज अर्जुनी मड़ई होथे, छुट्टी हे केहे रे पगली। अच्छा। अउ कैसे मोर अब्बड़ दिन में सुरता करे वो? कैसे करबे, सेंट दे रहे ना। हाँ, हाँ, हाँ। वो सेंट ह उरक गे तेकर सेती याद नहीं हाँ, एकरे सेती धोखा। सुनत हस रे पगली? हाँ। मोला बइहा बना के त नी छोड़ देबे? नहीं छोड़ों, नहीं छोड़ों। सुनत हस बसंती? हाँ। अब मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? अब मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? तोरे दिखाथे बानी हा ऐसे। और मेरे को बसंती बना रखा है रे। वो शोले पिक्चर का टांगे वाला बसंती बना रखा है, हरामखोर। नहीं, नहीं, वो का हे ना साहब? हाँ। एक झन बसंती नाम के टूरी हमर दाऊ घर आत रिहिस हे काम करे बर। अच्छा, अच्छा। अउ वो टूरी सन मोर सेटिंग रिहिस हे। सेटिंग था। ओकरे भरम में तोला कहि पारेंव साहब। अच्छा। जी। तो तुम ही दाऊ जी हो रे? नहीं, नहीं, मैं ओकर मुनीम, मुनीम। दाऊ जी कहाँ है हरामखोर? दाऊ जी अंदर के भीतरी। दाऊ जी। अरे वो क्या है रे मुनीम? आहे। अरे कौन आया है? तोर मौसा। अरे वो बदतमीज कहीं का। ओ सर नमस्कार, सर नमस्कार। नमस्कार। और सर कैसा आना हुआ सर? बस आपके गांव में मंडई का कार्यक्रम था। जी, जी, जी। इसलिए घूमते घामते आ गए हैं। अच्छा, घूमते घामते आए हो। हाँ। चलो होटल में चाय पी लेते हैं, उसके बाद बतियाएंगे सर। देखो, अभी हमारे पास चाय पीने का वक्त नहीं है। जी। पटेल साहब के यहाँ बड़े साहब आया हुआ है। जी। आपको बुला रहा है। अच्छा, मेरे से मिलने आए हैं। हाँ। चलो चलते हैं। चलो। ओ सर नमस्कार, सर नमस्कार, सर। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अच्छा, आप हो दाऊ जी? जी सर। वो बुद्धूराम, यही दाऊ जी है? हाँ साहब। अच्छा, यही दाऊ जी है? ये दाऊ जी है साहब। अच्छा, इनके यहाँ से पैसा लाए थे? कल मैं 5000 रुपया ला रहेंव साहब। 5000 लाए थे। एक सुन बढ़ा के 50,000 बना दिस साहब। 50,000 बना दिया। पैसा मैं दे नहीं सकेंव साहब। हाँ, हाँ। आज मोला मार के घर से बाहर कर दिस। बाहर कर दिया। अउ मोर खेती बाड़ी घर दुआर अपन नाम कर लिस। अपन नाम कर लिया। जी साहब। ये दाऊ जी, जो बुद्धूराम बोल रहा है, सच बोल रहा है? बुद्धूराम नहीं झूठ बोल रहा है सर। अच्छा, बुद्धूराम नहीं झूठ बोल रहा है। मैंने इसकी गरीबी दूर करने के लिए एक महीने के लिए पैसा दिया था। पैसे दिए थे। ब्याज मुद्दल सहित 50,000 बन गया सर। 50,000 बन गया। बुद्धूराम नहीं झूठ बोल रहा है सर। अच्छा, बुद्धूराम नहीं झूठ बोल रहा है। देखो बेटा बुद्धूराम। जी साहब। जो भी बोलना बेटा, सच सच बोलना, समझ गए? मैं गरीब आदमी, कभी जीवन में झूठ नहीं बोलों साहब। कभी झूठ नहीं बोलते। हाँ साहब। देखो, जब इनके घर में पैसा लेने गए थे, इनके घर में कौन कौन था? दाऊ जी ओकर मुनीम रिहिस साहब। दाऊ जी उसका मुनीम था। जी साहब। ठीक है, हम पहले मुनीम से बयान पूछ लेते हैं। जी। हवलदार। जी सर। पहले मुनीम से बयान पूछो। ठीक है सर। ठीक है। जैसे जैसे ठंड बढ़ रहा है साला। ए साहब। हाँ। मोला हेचकी आत रहिस साहब। अच्छा। मोला पानी मिलही नहीं साहब? पानी मिलेगा, सब मिलेगा बेटा। त दे न साहब। पहले मेरा प्रश्न का उत्तर देगा, तभी पानी मिलेगा। कते वाले साहब? बुद्धू राम तुम्हारे यहाँ आया था रे। हाँ, आ रिसे, आ रिसे साहब, आ रिसे, आया था। आ रिसे, आ रिसे। उसको कितना पैसा दिया बेटा? 50,000 दे रहेंव साहब। 50,000 दिया था? जी। झूठ तो नहीं बोल रहे हो? साहब। हाँ। मैं जिंदगी में मैं सच नहीं बोले हूँ, का झूठ बोलहूँ साहब? कोई हरामखोर ने जिंदगी में कभी सच नहीं बोला है, अभी कहाँ झूठ बोलेगा हरामखोर। जब तक साला इसको एंटर नहीं पड़ेगा, इसका दिमाग सही नहीं आएगा, हरामखोर। कितना पैसा दिया था रे? बताओ। बता हरामखोर। काय? हाँ, ते फूर फूर करत रहा, मोला कतिक परत हे जाड़ में, तेला मैं जानहूँ। ए साहब। हाँ। मैं ओकर चक्कर में नहीं रहा, मैं बतावत हूँ। बताओ। 5000 दे रहेंव साहब। 5000 दिया था? जी। एक जीरो लगाने के लिए किसने बोला रे? वो लमगोड़वा दाऊ साहब। दाऊ जी ने बोला? जी। दाऊ जी ने एक जीरो लगाने के लिए बोला। हाँ, हाँ। और तूने उसमें एक जीरो लगा करके उसको 50,000 बना दिया। बना दिया साहब। हरामखोर। बना दिया। हरामखोर। एक जीरो लगा करके उसको 50,000 बना दिया, हरामखोर। मैं नहीं नहीं केहेंव साहब। हाँ। वो रोगहा दाऊ हरे जीरो लगा रे, जीरो किहिस लगा। दाऊ जी ने बोला और साला तुमने जी। 50,000 बना दिया, हरामखोर। अच्छा। यहीं पे खड़े रहना बेटा। इकरा। यहाँ से अगर हिलने का भी कोशिश किया ना, हाँ, हाँ। इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, हाँ। तुम्हारा नानी याद आ जाएगा, हरामखोर। नहीं, नहीं, नहीं साहब, अइसन मत करो साहब। हाँ। तुही मन मोर दाई ददा हो साहब। अच्छा। अउ तुही मन मोर नान नान डइकी लइका हो साहब। बोलता है पागल, यहीं पे रहना बे। इकरा। अच्छा हवलदार, हो गया? जी सर। क्या बोल रहा है इसका मुनीम? उसका मुनीम बोलता है सर। हाँ। 5000 दिया था। अच्छा। दाऊ जी ने एक जीरो लगाने के लिए बोला, इस हरामखोर ने उसमें एक जीरो लगा करके 50,000 बना दिया। 50,000 बना दिया। जी सर। ये है दाऊ जी का काम। जी सर। क्यों दाऊ जी? जी सर। जो तुम्हारा मुनीम बोला, सच बात है? सच बात तो है सर। पर ये छोटी बात को लेकर क्यों चल रहे हो सर? ये तुम्हारे लिए छोटी बात है? जैसे पुलिस वाले मेरे गांव में कितनों चले गए सर। चले गए होंगे बेटा। लगता है ये एरिया में आप नया आए हो बेटा, सर। ये एरिया में नया नया, समझ गए। आप भी बाल बच्चा वाला होगा सर। ले ले मेरे से 1 लाख रुपया, 9 2 11 सर। हमेशा देना चाहता है। अउ लगा। बेटा, हम पैसा लेने वाला नहीं, समझ गए। तुम जैसे कमीने को गिरफ्तार करना है। हवलदार, दोनों को हथकड़ी लगाओ, ले चलते हैं दोनों को थाना। ठीक है सर। लगा हरामखोर को। नीला दुपट्टा कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल, एले। ता एले। तोर घर ला बनाहूँ अपन ससुराल, अपन ससुराल, एले। अउ एला पहिर ले। ए साहब। हाँ। ते भारी समझदार हस साहब। हाँ, हाँ। एक नंबर मोर बर चूरा लेके लाने हस। साला इसको चूड़ा बोलता है। त ये मंडई मेला का चूड़ा समझता है रे? त ये काय? हथकड़ी है बेटा, हथकड़ी। एला कइसे करबे? एला पहिराहूँ तोला। मैं त पहने हूँ साहब। अबे, वो चूड़ा है। हाँ। इसको हथकड़ी बोलते हैं। एला पहनो हरामखोर। चल, हो गया। कहाँ जाएगा रे? ए साहब। हाँ। तुमन काकर कुकुर के संकरी लाने हो साहब? साला पागल। कुत्ता का संकल बोलता है, ये कुत्ता का संकल नहीं है बेटा। तुम जैसे कुत्तों के लिए हथकड़ी है, हथकड़ी। चल हरामखोर। ले हरामखोर को। सर, ले चलते हैं थाना। ले लो, पैसा ले लो और छोड़ दो सर। हाँ, छोड़ दे पैसा। देखो सर, ये मेरे को रिश्वत दे रहा है सर। अच्छा, हमें पैसा दे रहा है? जी सर। बेटा, हम पैसा लेने वाला नहीं, समझ गए, हम कानून के रखवाले हैं, हम इस गरीब जनता के रखवाले हैं। हमें पैसा दे रहा है हरामखोर। लगा हरामखोर को, ले चलते हैं थाना। ए साहब। क्या है बे? मोला थाना लेगत हो? अबे साहब। थाना ले जा रहे, थाना। साहब। क्या है? मोला थाना में कतिक दिन ले राखहू, कतिक दिन ले नहीं साहब? अबे बेटा, कोई काम नहीं पता, समझ गए, कानून का काम है। अइसे करतेव का साहब? क्या काम करेंगे रे? हमर घर जाके मोर मौसी नी त मोर बड़े दाई ले कन बता देतेव साहब। अच्छा, क्या बताना है बेटा? मैं सुतथों ते खोली मोर एक ठा चिरहा चड्डी तेला जोर दिही साहब। अबे पागल, हरामखोर, तू थाना में जाकर चिरहा चड्डी पहनेगा बे? त मैं थाना में नहाहूँ तहन काला पहनहूँ साहब? अबे थाना में चल रहे, तेरे लिए स्पेशल नया ड्रेस दिलाएंगे। तुंहर थाना के मन ह ढीला नहीं होही? अबे, ये साला अगर ढीला हो जाएगा ना, उसको सुई धागा में कड़ा कर देंगे बेटा। हाँ, ऐसा हो सकता है। चलो, चलो। चलो, चलते हैं। हे सरस्वती मैया, आज एक गरीब के हथकड़ी ल खोला दे दाई, नी ते पुलिस वाले मन लेके थाना में ओइला रतिन, अउ यहाँ लंबा लंबा मच्छर चबा रतिन। इहीच मौका हे बेटा, भगाना हे ते भगा जा। अभी में कोई त नी देखत हे। चलो भगा जा, भगा जा। ए भाई, कहाँ भाग रहा है बे? साला, कहाँ भाग रहा है बे? लगाओ क्या बे? जान डरी, जान डरी, साला, जान डरी। छह के छह गोली तेरे शरीर में डालूंगा ना, पहचान नहीं आएगा साला, कहाँ भाग रहा है बे? ये साहब। क्या है? ये तोर बंदूक के गोली के मारे ल साहब। हाँ। मैं नड्डा म खुसर के मर साला कुछ भी नहीं बोलता है, कमीना को बांध के रखना, भागने मत देना। देखिए बाबूजी। हाँ बेटे। तुमने इतनी बड़ी गलती कौन सी की है बाबूजी? गलती तो वो है बेटा। हाँ बाबूजी। इस गांव में गरीब बुद्धूराम थे बेटा। जी बाबूजी। मेरे पास से एक महीने के लिए पैसा ले गया था बेटा। हाँ बाबूजी। बुद्धूराम ने पैसा वापस नहीं किया बेटा। जी बाबूजी। तो मैं पैसे के बदले में उसका जमीन जायदाद मकान अपना कब्जा कर लिया बेटा। हाँ बाबूजी। कब्जा करने के बाद बुद्धूराम ने थाना पर रिपोर्ट कर दिया बेटा। जी बाबूजी। रिपोर्ट करने के बाद पुलिस वाले आकर मुझे हाथ में हथकड़ी लगाकर घसीटते जेल ले जा रहा है, उसी का नतीजा है बेटा। देखिए बाबूजी। हाँ बेटी। तुम तो इतने बड़े गांव के इतने बड़े दाऊ हो बाबूजी। हाँ ना बेटा। तुमने इतनी बड़ी अन्याय की है बाबूजी। धिक्कार है तुम जैसे बाबूजी को, चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। मरूंगा नहीं, मरूंगा मैं तुझे घायल बना के मरूंगा। अरे तुम मुझे घायल क्या करोगी? घायल तो तुम खुद ही हो चुके हो। लड़की, औलाद औलादे रहना, ऊंची आवाज ना करना, नहीं तो मैं तेरा गला दबा दूंगा। अरे तुम मेरी गला क्या दबाओगी? जब जेल जाओगे ना, तब आपको खुद ही समझ आ जाएगा। ए लड़की! देखिए साहब। क्या बात है? ये मेरे बाबूजी है साहब। अच्छा, ये तुम्हारा बाबूजी है? जी साहब। तुम इसका लड़की हो? हाँ साहब। देखो लड़की। क्या साहब? तुम्हारा बाबूजी बहुत बड़े मुजरिम है, हम इसे थाना ले जा रहे हैं, समझ गए? ऐसा ना करो साहब। देखिए साहब। हाँ। मेरी अपने बाबूजी लिए जितना चाहो उतना पैसे देने के लिए तैयार हूँ साहब। वो लड़की, पैसा की बात मत करो, समझ गए? हम पैसा लेने वाले में से नहीं। हवलदार, ये दाऊ जी का लड़की है, इसका साइन ले लो, उसके बाद चलते हैं। ले लो इसका साइन। ये लड़की। क्या साहब? दस्तखत करबे कि साइन? साइन साहब। करबे साइन तभे तो भरबे फाइन। जी साहब। अच्छा, हो गया? हो गया सर। क्या नाम है इस लड़की का? इस लड़की का नाम तो ज्योति है सर। अच्छा, ज्योति है। जी सर। अच्छा, अच्छा, एक चीज मुझे याद आ रहा है यार। क्या सर? अरे, हम जिस कॉलेज में पढ़ते थे ना, हाँ। तो एक लड़की के भी नाम था ज्योति यार। अच्छा। हो सकता है तेरी ज्योति नहीं हो सकता है यार। पूछ करके देख लीजिए सर। ठीक है, पता लगा कर बस, देख लेते हैं। बस, बस, ये वही टूरी है साहब, माँ कसम। अच्छा। वही हरे, ए, वही हरे। अबे, हम पता लगा रहे, तेरे को क्या हो रहा है बे? नहीं, वही हरे। सुनते हो लड़की? क्या साहब? मुझे पहचानते हो? क्या साहब, आप पहचानने की बात करें, तुम तो इतने बड़े खाकी वर्दी में हो साहब, मैं आपको नहीं पहचान सकती साहब। अच्छा, मैं वर्दी में इसलिए आप नहीं पहचान रहे हो। जी साहब। ठीक, आपको परिचय बताऊंगा तब पहचानोगे। हाँ साहब। अरे मैं अमर हूँ ज्योति। अमर। अउ जय हो गंवटिया, जय हो तोर बाड़ी बेटी ले तोर लो, इसका भी देख कुत्ते लोग का खुशी मना रहे हैं। देख ले बेटा। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, कुत्ते, उसका बिहाव नाच रहा है, खुशी मना रहा है और दाऊ को आत्मा को जला रहा है रे। त ते कहीं कर, तोर लइका हे, मोर लइका थोड़े। देखिए अमर, तुम तो मुझसे वादा किया था ना अमर। हाँ ज्योति। जब हमारी दोनों की मिलन होगी तब तेरी अधूरी मांग पूरी करोगी। ठीक है ज्योति। लेकिन अमर, हाँ। आज तुम्हें अच्छा मौका है अमर, आज मेरी बाबूजी के सामने इस वक्त मेरी अधूरी मांगें पूरी करनी होगी अमर। हाँ ज्योति, ठीक है ज्योति। अरे मैंने तो वादा किया था, उसको तो निभाना पड़ेगा। खैर कोई बात नहीं, हम दोनों आपस में शादी कर लेंगे। हवलदार। जी सर। अरे एक पंडित का व्यवस्था लगा सकते हो? कहाँ पंडित ला खोजत रबो साहब? अरे फिर क्या करें पंडित मन हा बहुत ज्यादा दाम लेथे। अच्छा, अच्छा। वो जो दाऊ जी के मुनीम है ना, हाँ। वो कई ठन शादी निपटा चुके हैं साहब। अच्छा, निपटाता है? हाँ। चलो फिर इसका तैयारी करने के लिए बोलो। ठीक है साहब। हाँ। अरे वो मुनीम। ओए। डीडी हो। हाँ। खड़ा हो बेटा। हाँ। का हे? तूने कभी किसी का शादी किया है रे? शादी? हाँ। ए अर्जुनी के जत्ती के नेवन्नीन बैठे तिकर शादी ल मैं करे हों साहब। अच्छा, तूने किया है? जी। ये ज्योति का और ये साहब का। हाँ। दोनों का शादी करना है बेटा। इकर मन के शादी करना है। ये दोनों का शादी करना है। अच्छा करे साहब, मोर करा आए ते। अच्छा। नी त महाराज कर जातेस। हाँ। दान दक्षिणा लागथे। हाँ, हाँ, हाँ। अउ मोला नी लागे। अरे तोर बर का लागथे रे? पूजा अउ राखी तहन एक ठन सोले के पौवा लागथे। चुप रे। बाबा खुद भी बोलता है। चलो साहब, चलो। मैं शादी तैयारी। चलो। नमो सियाय, नमो साया, नमो सियाय, नमो साया। ए गुडी, ए हाथ ला धर। ए गुडू, ए हाथ ला धर। भारी होशियार ह साहब। मैं जिंदगी में नी सोचे रहेंव, ए टूरी ल पटाबे कहिके, माँ कसम। चलो, चलो शादी तैयारी। चलो देख ज्योति, मोर मंत्र चालू होत हे। जइसे मोर मंत्र खतम होही, तहान ए हार ला ए साहब के घेंच में डारबे। चलो, मोर पहला मंत्र चालू। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, अउ टूरी टूरी होबे दुआ हे हमारी। ये मोर पहला अध्याय। अब दूसरा अध्याय चालू। ओम जय कबरी छेरी, स्वामी जय कबरी छेरी, अउ डार ला खाथस, पान ला खाथस, अउ हगाथस लेड़ी लेड़ी। ओम जय कबरी। अबे पागल, ये क्या लेड़ी लेड़ी हवे? ये कोई शादी करे के मंत्र हवे? हाँ, मैं असने दू ठन बिहाव लेड़ी लेड़ी में निपटा। अरे अच्छा से मंत्र पढ़ो यार, शादी हो रहा है, शादी। सुसी मुसी सिक साक बद्दा। चलो ता। कर्पूरी गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। हार डालो सर, तहूँ डाल ज्योति पैर पर। खुश रहो, आबाद रहो अउ तुमन जीवन भर बर्बाद रहो। आजकल के प्यार करइया मन ला असने आशीर्वाद देथों मैं। ए दे रे लइका हो, अब तुंहर मन के बर बिहाव होगे, अउ मोला पूजा में तुमन झट ले झन बलाहू। तुंहर मन के एक दू झन नोनी बाबू आही तहन पूजा में अउ बलाहू। अउ आज ले तुमन दुनों झन पति पत्नी बन गे हो। बोले सरस्वती मैया की जय हो। बोले आदिशक्ति माँ दुर्गा मैया की जय हो। बोले छिरिया देवी की जय हो। अउ दाऊ हा ससुर बनइया हे राम। पतित पावन सीता हो राम। अउ दाऊ के नाक में चूना लगही हो राम। पतित पावन सीता हो राम। अउ दाऊ हा नाना बनइया हे राम। पतित पावन सीता हो राम। अउ दही ला खाए बर खाए कन्हैया, दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोरे हो राम। कुत्ते, उसका बिहाव नाच रहा है, खुशी मना रहा है और दाऊ को आत्मा को जला रहा है रे। चुप! ओतिक जान ले कतिक गरजत रहे दाऊ जी। कहाँ चल दिस तोर दाऊ जी के घमंड? अब तो तोर टूरी ह साहब सन बिहाव कर डरिस। अब जा ते कांदा खा। अच्छा बुद्धू राम। जी साहब। हम तुम्हें इसलिए बुलाए हैं बुद्धू राम। जी साहब। तुम्हारे परिवार जानकारी ले बर बुलाए हैं बुद्धू राम। मोर परिवार जानकारी ले बर साहब? बिल्कुल। हमर यहाँ तीन परिवार हन साहब। अच्छा, तीन परिवार। मैं हूँ साहब। आप हो। बाई है साहब। बाई है। अउ एक झन मोर बच्चा है साहब। अच्छा, अच्छा। लेकिन अभी घर में नहीं है साहब। कहाँ गया फिर? वो दो महिला इन साहब। हाँ। अब ते गरीब आदमी बाबा नहीं पढ़ा सकस, हम लेजबो किहिन साहब। ओ। अब मैं भेज देंव साहब। अच्छा, भेज दिया। महिला मन पढ़ाए बर लेगे हे साहब। हाँ। आज 10 साल हो गए साहब, ना जाने वो महिला मन कहीं बेच खा गए। हाँ, हाँ। या मार के फेंक दिन साहब, अभी तक के पता नहीं है। अभी तक से पता नहीं? पता नहीं है साहब। देखो, अगर तुम कहीं जगह जाओगे, अरे तुम्हारा बच्चा सामने होगा तो पहचान लोगे? साहब, वो 10 साल का साहब, 20 साल के अंदर में अही मोर बच्चा, मैं संभाल लेहूँ साहब। बराबर पहचान लेगो ना? हाँ साहब। देखो दोस्तों, अरे बाबूजी के सामने लेकिन मुझे नहीं पहचान रहे। अरे इसका परिचय बताऊंगा तब पहचानेगा। पैर परत हूँ बाबूजी, तोर अमर बेटा हरों बाबूजी। अमर बेटा? हाँ बाबूजी। मैं तोला नहीं पहचाने नहीं बेटा। पहचानत रहे बाबूजी। वाह, अमर। मोला नहीं पहचानेस ममा, तोर भांचा हरों जी। बोधराम गरीब का बेटा थानेदार। तोरे असन भोकवा। बोधराम गरीब का भांचा हवलदार। तोरे असन जोजवा। अब तेरा क्या हाल होगा रे कालिया? अब ते छेरी चराबे रे कालिया। बेटा अमर। हाँ बाबूजी। मोर से बहुत बड़े भूल हो गए बेटा। अच्छा। काबर? हाँ। कि वो महिला मन कहीं बेच खा गए या मार के फेंक दिन कहत रहेन बेटा। ऐसे गलत काम नहीं करिन बाबूजी। वैसन गलत काम नहीं करिन बेटा। हाँ बाबूजी। काबर कि आज मोर लइका ल पढ़ा लिखा के आज कतिक बड़े वर्दी में लगा दिन बेटा। अब हम गरीब नहीं हन बाबूजी। हाँ बेटा। हम तो अभी बहुत बड़े आदमी बन गए बाबूजी। हाँ बेटा। सुनते हो ज्योति, ये मेरे बाबूजी है, पैर पर ले ज्योति। खुशी रहा बेटा। ये हा कोन हे गा? ये तुम्हार बहू हरे बाबूजी। बहू है बेटा। हाँ बाबूजी। वाह अमर, आज पढ़ लिख के ते अपन नौकरी में लग के आज साथ में बहू लेके आए हस अमर। हाँ बाबूजी। बहुत बढ़िया बेटा। हाँ। मगर कौन गांव के लइका हे गा? दाऊ जी के लड़की हरे बाबूजी। दाऊ जी के लड़की है? हाँ बाबूजी। वाह बेटा अमर, आज तोला सब मालूम है बेटा। पूरा मालूम है बाबूजी। अउ इला का कथे अमर? हाँ। जेकर बेटा बाप करजा करथे, हाँ। ओकर बेटा छूटथे कथे अमर। ये तो सब ऊपर वाले के खेल हे बाबूजी। लेकिन तोर माँ कहाँ गे अभी तक ये पता नहीं है बेटा। बुला ले बाबूजी माँ ला। ये अमर के माँ। आई का हो गे सियान, काबर चिल्लात हो? कहाँ चल दे रहे हो? आई घरेच में थावो, कहाँ अरे घर में कौन आथे कौन जाथे पता नहीं है। ऐसे हमर घर कौन आ गे कथो? ये देखत हस कोन हे? पैर परत हँव माँ, तोर अमर बेटा हरों। खुशी रह बेटा, आई। इही हमर बेटा हरे वा। का वो? त ये टूरा ह काला बिन ठिकाना पहिर के आगे हे। हाँ, तेरे भोकवी। आई? अरे 5000 रुपया मंगा रे, जानथस? त जानत तो हो। हाँ, वी पैसा में नौकरी लग गे हमर बेटा वो। आई नौकरी लग गे वा? नौकरी लग गे। आई का नौकरी लग गे ते में? हमर बेटा बन गे पुलिस। ये दाई। पुलिस बन गे। हाँ। हमर बेटा पुलिस बन गे, पुलिस बन गे, पुलिस बन गे, पुलिस बन गे। धरी हरी नहा नरी नाना, बरसुआ ना धरी हरी नहा नरी नाना, धरी हरी नहा नरी नाना, बरसुआ ना धरी हरी नहा नरी नाना। कैसे रे? अरे मोर बेटा पुलिस बनिस, त तोला का खुशी होथे मार मार झुल झुल के। तरी हरी नहा नरी। बाबा, हाँ। आज तुहर खुशी ल देखेंव गा। कहाँ देखे बेटा? मोला एक ठन सुरता आगे बाबा। का बात करे? सुनत हस? हाँ, हाँ। सचिन मारे चौका। चौका। अउ पोंटिन ने झोंका। झोंका। सचिन मारे चौका। चौका रे। अउ पोंटिन ने झोंका। झोंका। अउ आज तुहर खुशी ल देख के बाबा। का हो गे रे? मैं झौहा भर पोका। पागल कहीं के। अब मैं कोई अच्छा बात बतात हँव कि हाँ, हाँ कहत हँव। सचिन मारे चौका अउ पोंटिंग ने झोंका। तुहर खुशी ल देख के बाबा, मैं झौहा भर पोका कथे। फिर बे। ए, मोर गोबर ला खइता मत कर। अबे ले जा तोर गोबर ला। ओ डोकरी ल बोहा दे, हमर घुरवा म लेके आही। देख के देखो तो तरवा ह चटक जाही अभी। डोकरी ल बोहा दे कथे भन भैंसा गतर के। सुना सासो। आई काय हो? अरे खाली बेटा भर नहीं आहे वो। आई त कोन आहे हो? अरे साथ में बहू लेके आए हे। ये दाई बहू लेके आहे? हाँ। सुना कहत हस सियान? हाँ। ए दे हमर बेटा ह बहू ला डरिस वो। हाँ। इही दिन बादर के आत ले हमर घर पोता आही वो। पोता आही वो, आही, आही, आही। ए बबा। ओए। ई दिन बादर के आत ले तुंहर घर पोता आही? अरे नाती पोता आही रे। तहन मैं तुंहर घर ना। हाँ, हाँ। दू चार ठन कट्टा धर के आहूं। हाँ। कट्टा धर के आबे त तोर हाथ गोड़ ला भरबे। तोला भरहूं डोकरा। तोरा। रंग रंग के गोठियाथे नान जात ह। सुनत हस सियान? हाँ, हाँ। ए दे बेटा ह बहू ला डरिस वो। ला डरिस वो। फेर काकर घर बेटी ला हे, काकर घर नहीं, तोला त कोई चिंता फिकर नहीं हे दई। अरे मोला सब मालूम हे भाई। अई तोला सब मालूम हे? वो ओकर बेटी हे। काकर बेटी हे वो? अरे हमला डलियाइस नहीं वो। ये दई। हाँ। जान डरे वो, मैं जान डरे वो। सुनत हस ना? समझ गेंव। जे दूध में जरथे बाई, हाँ वो। वो मही ल फूंक के पीथे वो। सही बात हे वो। हम जर गे हन वो, हमला सब मालूम हे। सुनत हस सियान? हाँ। विही लमगोड़वा मेसरा दाऊ के बेटी हे हाँ, का? हाँ, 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 ओकरे बेटी, ओकरे बेटी। सुनत हस वो? हाँ। ले वो का होइस दाऊ के बेटी हरे ते? हाँ, हाँ। ओ दाऊ ह हमर सन अत्याचार करिस ते करिस सियान। करिस, करिस। अउ हमू मन ह दाऊ के बेटी हरे कहिके हमर बहू ल ओसने करबो। हाँ, हाँ। ते दाऊ अउ हमर में का फरक रही ओ? अरे, भोगेच ला लागही हमला। तेकर ले मैं अइसे कथों दई। हाँ। तुमन जाके बता देतेव दाऊ जी ला, तुंहर बेटी हमर घर बहू बन के आ गे कहिके वो। अच्छा छोटे साहब, एक काम कर। का हो गे? ये बहू बेटा व्यवस्था में ते लग, अब मैं दाऊ जी के व्यवस्था में ले लगता हूँ। जल्दी आहू, हाँ, मैं जाता हूँ। हाँ। अइसे, अइसे आ बेटा। ओतिक बेर ले कति गरजत रहे दाऊ जी। ओ बुद्धूराम, वो केस के बदला कटोरा नहीं, पैसे के बदले पैसे, पैसे, पैसे। अब बोल दाऊ जी, ब्याज मुद्दल से कितना पैसा हुआ? जोड़ करके बताओ, हम देते हैं पैसा। चलो। 50,000 दे दे। लो पैसा। दे पैसा, और दे पैसा, और दे पैसा। लो पैसा और लगेगा। फागुन महीना पहुना बना के आए। ये करो बात है। होरी है। बना के आए। ये पहुना बना के आए हो फागुन। नालायक। टूट जाही तोर हाथ गोड़ हा। बाबा। तोला का अति खुशी होत हे रे? बाबा। हाँ, हाँ। अब मैं दाऊ जी घर नहीं रहूं। कहाँ रहबे? तुंहर घर। जा ना मर दाऊ जी घर। मोर घर कइसे करबे रे? भैंसा चराहूं गा। भैंसा चराबे? बाबा। हाँ। मोला एको पैसा मत देबे गा। हाँ। मात्र मोला पेट भर खाए बर देबे। पेट भर खाए ल देहूं। हव। अउ तोला चरवाहा राखहूं। हाँ बाबा। बेटा, तोर जगह में पांच ठन कुकुर पालहूं ते ठीक रही। बाबा, हाँ। ते मोर जगह में पांच ठन कुकुर पालबे। तो जी। त मोला छठवां नंबर के कुकुर बना ले। छठवां नंबर के कुकुर बनबे? हव। तोला भूके ल आथे रे? मैं भूकथों गा। चल भूक के बता। तेरे, जाके दाऊ जी के भूकबे। हाय, हाय करत हे। बेटा, हाँ बाबा। वो अतका दिन ले मैं गरीब आदमी रहे हूँ। अउ अभी का? अब तो बहुत बड़ा आदमी बन गेंव रे। ते बहुत बड़े आदमी बन गे। सब जी। त ते त मोर ले नानचुन हस गा। अबे, हाइट में नानचुन हूँ। हाँ। संपत्ति में बड़े आदमी बन गेंव बेटा। कइसे बन गे बाबा? अरे मोर बेटा बन गे थानेदार। थानेदार। मोर भांचा बन गे हवलदार। हवलदार। हाँ। हाँ। अब मैं का बन गेंव? का बन गे रे? रहेरदार। जा साले कुकर में चुरबे। हव। हाँ। वो कुकर में तीन सीटी बाजही तहन मोर हाड़ा गोड़ा अलग। अलग होही। ये हमर अर्जुनी कुकुर मन खाही। बाबा। हाँ। सही बात हे बाबा। आज तोला बुद्धू अनाड़ी समझत रहेन। हाँ। आज तोला गरीब ला गरीब नहीं समझेन, नाना प्रकार के करेन। नहीं तो समझेव रे। आज तोला गरीब ला समझे रहतेन, हमू ला ए दिन हा देखे बर नहीं मिलतिस बाबा। हाँ बेटा। ये आज तो देख बाबा, हाँ। आज तो तोर बेटा नौकरी वाले हो गे गा। अरे नौकरी वाले बन गे हों। तोर घर में महीना के महीना गड्डी गड्डी पैसा बरसही बाबा। पैसा पैसा बेटा। इला का कथे बाबा? का कथे रे? अरे रोज के पैसा आही रे बाबा। रोज के पैसा आही रे बाबा। आही ए। आही ए। हमने इस गरीब को गरीब नहीं समझा। दाऊ का घमंड में आकर, पैसे के घमंड में आकर इस गरीब को बहुत तड़पाया। मेरा दोस्त, नौजवान साथियों, भाइयों, बहनों, मैंने जैसे गलती किया वैसे हरगिज आप लोगों ने ऐसा गलती ना करेंगे। अगर मेरे जैसे गलती करेंगे ना, मेरे को मार और सजा मिल रहा है, वैसे भी आप लोगों को भी यही सजा और मार मिलेगा। और मैं कसम खाता हूँ ना ऐसा गलती करूंगा और छोटे बड़े को एक समान लेकर चलूंगा। बोलिए भारत माता की, बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। आज समधी महाराज, जो भी हो गया, मेरे से भूल हो गया, आओ गला मिल जाते हैं समधी महाराज। अब होश में आ गए समधी महाराज। साहेब बंदगी। साहेब। समधी महाराज। हाँ जी। ये शंकर ला, साहब ला बोल के खुला देते हो, बहुत अच्छा बात है समधी महाराज। ये हम मोर बस के बात नहीं। साहब, आपके बोलो ना। बेटा अमर। हाँ बाबूजी। ये तोर ससुर जी की कहना है बेटा। का कहना है बाबूजी? अरे जो भी गलती हो गए, हो गए समधी महाराज। अच्छा। लेकिन मोर हाथ के संगल ला छोड़ा दे कथे बेटा। सुनते हैं बाबूजी। हाँ। मेरा ससुर है क्या बाबूजी? हाँ बेटा। कानून सबके लिए बने हैं बाबूजी। बराबर है अमर। इसको तो जेल जाना ही पड़ेगा बाबूजी। ले जा बेटा। जाऊंगा सर, जाऊंगा ले जा, सर। ले जा। ये पापी रे। ये गोली काबर ते चलाए, गोली काबर ते चलाए, गोली काबर ते चलाए। भारत माता के रतन बेटा नाम ते चलाए, भारत माता के रतन बेटा नाम ते कमाए। ए पापी रे, ए बरना, ए पापी रे, ए बरना, गोली काबर ते चलाए, गोली काबर ते चलाए, गोली काबर ते चलाए। भारत माता के रतन बेटा नाम ते कमाए, भारत माता के रतन बेटा नाम ते कमाए, भारत माता के रतन बेटा नाम ते कमाए।